परमेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। उमापति महादेव की जय। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद। गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंता। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद। गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंता। सब गाइए ताली पीटते हुए। मेरा गुरु, गुरु मेरा ज्ञान, गुरु मेरा ध्यान, गुरु गोपाल सूरत भगवान। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद। गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंता। गुरु के दर्शन बेख बेख जीवा, गुरु के चरण धोई धोई पीवा। गुरु के दर्शन बेख बेख जीवा, गुरु के चरण धोई धोई पीवा। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद। गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंत। ताली सब गाइए, बड़े भाग से। गुरु बिना और नहीं कोई दूजा, हर पल करूँ मैं गुरु की पूजा। गुरु बिना और नहीं कोई दूजा, हर पल करूँ मैं गुरु की पूजा। मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंत। भगवंता। हरि बोल श्री राधे। ऐसे गुरु के बल बल जाइए, आप मुकत मोहे तारे। ऐसे गुरु के बल बल जाइए, आप मुकत मोहे तारे। गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा गुरु भगवंत। गुरु की शरण रहो कर जोड़, गुरु बिना और नहीं कोई ठौर। गुरु की शरण रहो कर जोड़, गुरु बिना और नहीं कोई ठौर। गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा गुरु भगवंत। श्री राधे। पारब्रह्मा गुरु भगवंत, गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा गुरु भगवंत, गुरु मेरा पारब्रह्मा गुरु भगवंत, गुरु मेरा पारब्रह्मा गुरु भगवंत। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। ओम, ओम, ओम नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोरे मूर्ति। पूजामूलं गुरु पदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं किरपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। जयकारा शेरावाली दा, बोल सांचे दरबार की जय। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना, जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना। जयकारा माँ शेरावाली दा। मीठी मीठी ताली की सेवा सभी लोग बड़े भाव से गाएंगे। जाऊं मैं कैसे। ओ मेरा खुद भी बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे। जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ बच्चों का दिल बहला जाना। जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ बच्चों का दिल बहला जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। जयकारा माँ जोतावाली दा। श्री राधे, हरि बोल। ना छतर चढ़ा सका सोने का, ना चुनरी घर में हारों चढ़ी, ओ ना छतर चढ़ा सका सोने का, ना चुनरी है दर पे सितारों चढ़ी। ना पेड़े पर भी मेवा है माँ, बस श्रद्धा नैन बिछाए खड़ी। ओ ना पेड़े बर्फी ना मेवा है माँ, बस श्रद्धा से नैन बिछाए खड़ी। इस श्रद्धा की रख लो लाज है माँ। ओ मेरी अर्ज को ना ठुकरा जाना। इस श्रद्धा की रख लो लाज है माँ। मेरी अर्ज को ना ठुकरा जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। दोषों को तू भूला जाना। निर्दोष है तू, निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भूला जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर में आ जाना। जयकारा माँ शेरावाली दा। बोलो शंकर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण दी कथा च वेद व्यास भगवान ने लिखे दा, करोड़ें जन्में दे पुन्न होन ते फिर बंदे दा भगवान कन्नै प्रेम होंदा ऐ। अनेक जन्मों के पुण्यों से श्रीमद् भागवत महापुराण की कथा सुनने को मिलती है। जदुआं दी एह् सृष्टि चली दी ऐ, उस समें दी एह् आत्मा परमात्मा कोलू अलग होई दी और अज्ज धोड़ी भड़का दी। लेकिन आत्मा और परमात्मा दे विच इक माया दी दीवार ऐ, जेह्दे कन्नै एह् जीवात्मा परमात्मा कन्नै मिली नहीं सका दा। और जब तक इस जीवात्मा दा परमात्मा कन्नै मेल नहीं होग, तब तक इसदी भड़कना मुक्की नहीं सकदी। और इस आत्मा गी परमात्मा कन्नै मलांदा ऐ सतगुरु। रामचरित मानस च लिखे दा ऐ कि गुरु बिन भव निधि तरेहि न कोई, जो बिरंचि शंकर सम होई। बगैर सतगुरु दे जीवात्मा परमात्मा कन्नै नहीं मिली सकदी। और 84 लक्ख जोनियें च इक मनुक्ख जोनी गै ऐ जिसदी वार ऐ परमात्मा कन्नै मिलने। बाकी जिन्नियां जोनियां न, सब भोग जोनियां न। मनुक्ख जोनी जेह्ड़ी ऐ, एह् ईश्वर कन्नै मिलने दी वारी। जे इस जोनी विच भी एह् परमात्मा कन्नै नेईं मिलेआ, ते 84 लक्ख जोनियां इसी बलगा दियां न, जिंदे नंबर गै निं आवा दे। दिक्खो, सुग्रीव गी मलाने आह्ला भगवान कन्नै हनुमान। हनुमान कौन है? सतगुरु। सुग्रीव गी राम कन्नै कु'न मलाया? सुग्रीव ऐ जीवात्मा, राम ऐ परमात्मा। इं'दे दौनें दे विच, इं'दा दौनें दा मिलन कु'न कराया? हनुमान जी ने। हनुमान विच सतगुरु। कृपा करो गुरुदेव की नाईं। विभीषण ऐ जीवात्मा, राम ऐ परमात्मा। विभीषण गी राम कन्नै कु'न मलाया? हनुमान जी ने। हनुमान ऐ सतगुरु। सतगुरु दे बगैर एह् जीवात्मा इस परमात्मा कन्नै नेईं मिली सकदी। और बंदे ने सोच विचार करना चाहिदा कि मिगी किस लेई जन्म लब्भे दा, मेरा लक्ष्य केह् ऐ। अस केईं बारी भागवत कथा सुना दे आं, पर भागवत कथा सुनने दा अर्थ एह् ऐ कि राजे परीक्षित ने सतगुरु दी कृपा कन्नै 7 दिनें गी परमात्मा पाया, उन ईश्वर गी पाई लेआ। क्योंकि ईश्वर गी मनाने दी कोशिश करनी चाहिदी बंदे ने। अस ईश्वर गी छोड़ियै ते संसार गी खुश करने दी कोशिश करने आं। एह् संसार कुसा कोलू खुश नहीं होया ते ना होना। कोई नहीं करियै गया इस संसार गी खुश। इक गी तुस खुश करगे ओ, 10 नाराज होई जाने। एह् संसार दा इक रीत ऐ। इक रिश्तेदार गी मनागे ओ, तिन्न रिश्तेदार डींगे होई जाने। किन्ना चिर इ'नेंगी मनांदे रौह्गे ओ? पर जे तुस भगवान गी मनागे ओ ते सारे गै ठीक होई जाने, सब ठीक होई जाने। बंदे ने भगवान गी मनाने दी कोशिश करनी चाहिदी। अस भगवान गी छोड़ियै ते संसार गी मनाने दी कोशिश करने आं, संसार मरदे दम तक नहीं साढ़े कोलू मनोंदा। मैं सना दा हा कि अज्ज धोड़ी जिन्ने भी भगत संत होए, उ'नें ईश्वर खुश कीता, अज्ज उं'दे नां चला दे। सत्संग दा मतलब गै इ'यै ऐ कि अपने आप गी पाना। जिसी अपने आप दी पहचान ऐ, उसी परमात्मा दी पहचान ऐ। और जेह्ड़ा अपना आप नहीं पाई सकेआ, ओह् परमात्मा गी कदें नहीं पाई सकदा। कि शरीर असेंगी रौह्ने लेई इक मकान लब्भे दा ऐ। इस शरीर दे राहें असें सफर तय करियै परमात्मा गी पाना। शरीर इक गड्डी ऐ मंजल ताड़ी पुज्जने वास्तै। और जिस दा भगवान कन्नै प्रेम होई जंदा ना, ओह्दा अपने आप गै इस संसार कन्नै मोह घटी जंदा। और मोह जेह्ड़ा, ओह् नरक दा द्वार ऐ। भगवान ने गीता विच आखे दा ना, "अर्जुन, जब तक तू इस मोह रूपी चिक्कड़ा चों बाहर नहीं निकलगा, जब तक तू मोह रूपी दलदल चों बाहर नहीं निकलगा, तुगी मेरा सत्संग समझ नहीं आना, मेरी गीता तुगी समझ नहीं आना।" सत्संग उ'नें लोकें लेई ऐ जि'नें परमात्मा पाना। और सत्संग गै ऐ परमात्मा गी मिलने दा इक रस्ता। और जिनें भी रब पाया, कोई एह् नहीं कि कोई सधारण बंदे होए। गोरा संत हे ते मिट्टी गुनदे गुनदे ईश्वर पाई। कमैरें दे घर जन्म लेआ ते मिट्टी दे भांडे बनांदा हा। बेल ते बेचारे गी लगदी नहीं ही कुतै भजन करने दी, मिट्टी गुनदे गुनदे परमात्मा दा कीर्तन करदा। गरीब बंदे गी कुत्थै बेल लग्गा दी भजन करने दी? मिट्टी दे बर्तन बनांदा हा ते इक दिन मिट्टी गुन्ना दा हा भांडे बनाने लेई। उसदी पत्नी जेह्ड़ी ऐ, ओह् नदी पानी लैन गेई। मिट्टी च पानी पाना हा ते कोल बच्चा कोई 3 साल दा, गोरे संत दा, छोड़ियै गेई कि बच्चे दा ख्याल रक्खेओ, में पानी लेई आऊं। गोरा संत मिट्टी गुन्ना दा हा ते भगवान दा कीर्तन करा दा हा। सीताराम, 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 सीताराम करदे, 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 करदे इन्ना मस्त होई गेआ भगवान दे विच कि ओह् बच्चा कसूतड़ियां मारदा मारदा जि'यां अपने पिता आह्ले पासै गेआ, इन्ना कीर्तन च लीन होए दा हा कि उन्नै बच्चा गै गुन्नी ओड़ेआ मिट्टी च। मिट्टी च 3 साल दा बच्चा गुन्नी ओड़ेआ, मारी ओड़ेआ। जिसलै पत्नी आई, दिक्खेआ ते बच्चा मरे दा मिट्टी दे विच। ओह् रोन लगी पेई, करलान लगी पेई, "एह् केह्ड़ी भक्ति ऐ? एह् केह्ड़ा नाम ऐ? एह् केह्ड़ा कीर्तन ऐ?" गोरा संत भी बड़ा रोया कि भगवान, एह् केह् होई गेआ मेरे कोल? इक बच्चा हा, ओह् भी मरी गेआ। भक्ति दे विच परीक्षा होंदी ऐ। लोक भी सारे पागल सदाई आखन लगी पे, पर गोरे संत ने कोई भक्ति छोड़ी थोड़े। भक्ति इक स्वाद बनी जंदा, इक चस्का बनी जंदा। और जिस बंदे गी नाम जप भक्ति दा स्वाद पेई जाए, ओह्दे कोल फिर छुड़कदी नहीं। नां दुनिया च ओह्दा गै रौंह्दा जिन्न भगवान कन्नै अपना रिश्ता जोड़ेआ। जिदा भगवान कन्नै रिश्ता नेईं, जिन्ना मर्जी बी अमीर बंदा, उसी कुसै ने निं पुच्छना। ओह्दा गै नांऽ चलना दुनिया च, जिन्न भगवान कन्नै अपना नाता जोड़ेआ। आखदे रामावतार विच जिन्ने भी भगत होए, बिल्कुल सधारण और सादे भगत होए। राम जी दा अवतार होया ते अवतार भगवान दा होंदा गै उसलै, जिसलै धरती पर बड़ा पाप छांदा, जिसलै रावण जैसे राक्षस पैदा होई जंदे, कुंभकर्ण, मेघनाथ जैसे पापी लोक इस संसार दे विच ज्यादा होई जंदे, ते फिर परमात्मा कोई ना कोई अवतार लैंदा उ'नेंगी मारने लेई, धर्म दी स्थापना करने लेई। ते भगवान जेह्दे उप्पर किरपा करदा ना, उसी सत्संग दिंदा ऐ। जिसी भगवान ने बचाना ना, जिसी भगवान ने अपना बनाना, उसी सत्संग बिच बौह्ने दा टैम देना। एह् भगवान दी कृपा ऐ। सत्संग बिच टाइम मिला दा ते भगवान दी कृपा ऐ। ते जिसी भगवान ने परे छंडियै मारना, उसी ऐसा जंजाल ओह्दे लेई बुनना, ऐसा जंजाल बुनना कि उस कोल टाइम गै नहीं रौह्ना। रामावतार विच इक भगवान दा भगत सधारण, बिल्कुल केवट होए, जेह्ड़े किश्ती चलांदे। ते ओह् किश्ती पर संतें गी फ्री पार करदा। संतें कोल कराया नहीं लैना ते केह् आखना, "महाराज, मिगी सत्संग सनाओ।" कराया नहीं लैना, फ्री पार करना ते संतें आखना, "मिगी सत्संग सनाओ।" ते ओह्दी किश्ती पर बौंह्दे बी संत गै हे। कैह्ली? ओह् मुफ्त कराया कुसै कोलू लैंदा नहीं ही ते माड़ा बंदा हा, गरीब बंदा हा। नाम भक्ति बंदे गी मिले ते ओह् बंदा इस दुनिया च अमीर होंदा ऐ। जेह्दे कोल नाम भक्ति, जेह्दे कोल नाम भक्ति नहीं, सब तू कंगाल बंदा दुनिया च होग। आखदे केवट गी भगवान ने इन्ना किरपा कीती दी ही कि उसी रोज सत्संग मिलदा। बाकी लोकें दियां जेह्ड़ियां किश्तियां हां, ओह् नमियां हां, उं'दे उप्पर कराए आह्ले लोक बौंह्दे हे। ते केवट दी किश्ती जेह्ड़ी, ओह् सब तू परानी ही, ओह्दे उप्पर मुफ्तखोर बौंह्दे हे। उन्न बस संतें गी बठाना ते गंगा दे पार करना। जेह्ड़ा अद्धा घैंटा, घैंटा गंगा पार करदे लग्गना, ओह् उन्न सत्संग सुनना। सत्संग सुनी, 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 सुनी इन्ना पक्की गेदा हो। सत्संगी बंदा गै परमात्मा गी पहचानदा ऐ, ओह् रब्ब गी पहचानी लैंदा ऐ। जेह्ड़ा सत्संगी बंदा नहीं होग, ओह्दे कोल बी रब्ब आई जाग, ओह् नहीं पहचानी सकदा। तो मैं सना दा हा कि जि'यां गोरे संत दे घर 8 साल भगवान बर्तन बनांदे रेह्, 8 साल। गोरे संत दे दोए हत्थ टकोई गेदे हे। ते रुट्टी कोलू बी मोहताज होई गेदा हा, रुट्टी बी नहीं खाने गी घर। कम्म गै कोई नहीं रेहा, हत्थ टकोई गे ते बर्तन कुत्थूं बनाने? ते चु'ल्ल बी बनना मुश्कल होई गेई। उद्धरा लोक ताने मारा दे न, लोक गल्लां करा दे न कि बड़ा भगत बने दा, दिक्खने आं हून रुट्टी कुत्थूं खंदा ऐ, एह्दा गुजारा कि'यां होंदा। ते मंगदा ओह् कुसै कोलू है निं, मंगन कुसै दे जंदा निं ही, चु'ल्ल बलना बंद होई गेई, क्योंकि हत्थ गै निं रेह् ते भांडे कि'यां बनाने, मंगना बी है निं। लेकिन भगतें दी चिंता जेह्ड़ी ऐ, ओह् भगवान गी होंदी। भगवान आखदे न कि भगतें दी चिंता फिर मिगी बनी। इक दिन भगवान चिंता बिच बैठे दे, गोरे संत दी चिंता करा दे कि एह्दी कि'यां गुजारा होग, हत्थ ते रेह् निं एह्दे, मेरा नाम जपदा ऐ, मेरा कीर्तन करदा ऐ, साधु सेवा करदा ऐ, ते लोक बी इसी ताने मारा दे, गल्लां करा दे। भगवान इ'यां चिंता च बैठे दे हे ते लक्ष्मी आई। लक्ष्मी ने जिसले भगवान गी चिंता करदे दिक्खेआ, लक्ष्मी पुच्छन लगी, "जय जय प्रभु, तुसें कैह्दी चिंता? अज्ज तुस बड़े उदास ओ, केह् गल्ल?" तो कृष्ण भगवान आखन लगे, "लक्ष्मी, अज्ज मिगी अपने भगत दी चिंता बनी ऐ।" "केह्ड़ा भगत ऐ प्रभु थुआड़ा जिदी चिंता तुसें बनी?" उन्न आखेआ, "गोरा कमैर। मेरा नाम जपदा, मेरा कीर्तन करदा, ओह्दे हत्थ दोए टकोई गे ने। इस मौके रुट्टी खाने गी ओह्दे घर नहीं रेही, ते मंगने दी उसी आदत है नहीं, मंगदा नहीं। भुक्खे रेही लैंदा, लेकिन मंगदा नहीं, ते मेरा नाम जपदा रौंह्दा। मिगी उसदी चिंता बनी ऐ।" दिक्खो, भगतें दी चिंता किन्नी ऐ भगवान। उद्धरा गरीबी आई, उद्धरा कम्म सारा ठप्प होई गेआ। ते लक्ष्मी, मेरा मन करा दा कि हून में गोरे संत दे घर जां। लक्ष्मी आखन लगी, "प्रभु, मिगी बी लेई चलो, में बी दिक्खी आनी आं थुआड़े भगत गी, कैसा भगत ऐ जिदी चिंता तुस करा दे परमात्मा, ओह् कैसा भगत होग जिन्न चिंता परमात्मा गी बनाई ओड़ी ऐ।" मेरा बी मन करा दा जाने गी, पर भगवान आखन लगे, "लक्ष्मी, मिगी कमैर बनने पौना। इस मौके मिगी कमैरा दा रूप धारने पौना। ते जे तू जाना ते तुगी फिर कमैरा दी पत्नी बनने पौना, कमैरी बनने पौना।" वाह प्रभु वाह, भगतें दी खातर तू कदे नाई बनी जन्ना, भगतें दी खातर कदे तू कमैर बनी जन्ना। लक्ष्मी आखन लगी, "ठीक ऐ प्रभु, में कमैरी बनी जांग।" लक्ष्मी ते भगवान गोरे संत दे घर आन लगे। एह् कलयुग दी गल्ल ऐ। इन्ने धड़ी गरुड़ आई, जिदे उप्पर भगवान सुआरी करदे न। गरुड़ आखन लगे, "प्रभु, मिगी छोड़ियै कुत्थै जा दे तुस? मी बी लेई चलो।" भगवान आखा दे, "इस मौके मी गोरे कमैर दे घर जा दा, मिगी कमैर बनने पौना, लक्ष्मी गी कमैरी बनने पौना ऐ। ते जे तू मेरे कन्नै चलना ई ते फिर तुगी गरुड़ बनियै निं जाने पौना, तुगी गधा बनियै जाने पौना, क्योंकि कमैरें दे घर गधा गै होंदा, मिट्टी ढोनी होंदी।" आखन लगा, "ठीक ऐ प्रभु, गधा बनी जांग, क्योंकि भगतें दी लीला दिक्खने गी मेरा बी मन करा दा, थुआड़े भगत किये ले न।" ते भगत अंदर बड़ियै रोआ दा। उस दिन रुट्टी नहीं ही घर खाने गी, हत्थ टकोई गेदे हे, बच्चा मरी गेदा हा। दोए बैठे दे न, पत्नी सलाह करा दी कि हून साढ़ा गुजारा कि'यां होग, कुत्थूं खागे अस रुट्टी? ते मंगने दा सुभाऽ नहीं ऐ। इन्ने चिरै गी भगवान आई गे कमैर बनियै, लक्ष्मी आई गेई कमैरी बनियै, ते गरुड़ आई गेआ गधा बनियै। आन गोरे संत दे बूहे दे बिच ना आवाज मारी, "बड़ी दूर से आया कोई, मुझे नौकर रखी लैओ जी, बड़ी दूर से आया कोई, मिगी नौकर रखी लैओ।" भगतें दी खातर भगवान नौकर रौह्ने गी त्यार होई जंदे। बड़ा मजा भक्ति च। मन्नी लैना भगत गी लोक बेशक नकम्मा आखगन, पर उसी स्वाद बड़ा आवा दा। उसी दुनिया कन्नै मतलब नहीं होंदा, उसी अपने भगवान कन्नै मतलब होंदा। उसी अपने ईश्वर कन्नै मतलब होंदा, उसी अपने सतगुरु कन्नै प्रीत होंदी। बस एह् जेह्ड़ा जीव होंदा ना, जिसी सतगुरु कन्नै प्रीत ऐ, भगवान कन्नै प्रीत ऐ, ऐसा जीव लक्खें लोकें गी तारने लेई आए दा होंदा। ऐसे बंदे दा अवतार गै दुनिया दे कल्याण लेई होंदा। केह्ड़े भगत गी लोकें इज्जत कीती? बाद च कीती होग, उसलै ते लोकें निं मन्नेआ उ'नेंगी। उसलै जां कुसै ने पागल आखेआ ते जां सदाई आखेआ ते जां मौजू लेआ होग। दुनिया आखा दी, "दिक्खने आं हून रुट्टी कुत्थूं खंदा ऐ, एह्दा गुजारा कि'यां होंदा ऐ?" लोक गली च लंघी आखदे, "भगत जी, राम राम।" अज्ज निं साधुएं दा भंडारा होआ, जानी जानियै गल्लां लांदे हे। तो भगवान जिसलै आए, "भई कोई मिगी नौकर रक्खी लैओ, मैं बड़ी दूर दा आया।" गोरे संत ने जिसलै आवाज सुनी, बूहे च कोई आवाज मारा दा, गोरा संत दरवाजा खोलदा ते बाहर आंदा, दिखदा बड़ा गै सोह्ना भगवान कृष्ण आए दा, कमैर दा रूप धारे दा, पर सोह्ना बड़ा। उसी दिक्खियै गोरा संत मोहित होई आखन लगा, "भाई, केह् नौकरी करगा?" गोरे संत गी जरूरत है, क्योंकि बाह्मां नहीं रेही दियां ते पैसा है नहीं तनखाह देने जोड़ा। आखन लगा, "केह् नौकरी करगा?" आखन लगा, "कमैर आं, भांडे बनाना बी बड़े शैल।" पता है कि एह्दे घर भांडे दी गै जरूरत ऐ, बर्तन दी गै जरूरत ऐ। आखा दा, "कमैर आं, बड़े सोह्ने बर्तन बनाना।" भगवान आखा दा, "अच्छा।" ते फिर गोरा संत आखन लगा, "तनखाह केह् लैगा?" सोचन लगा, "जे तनखाह मंगी ते कुत्थूं देंग?" आखन लगा, "तनखाह निं मी लैंदा, सिर्फ रौह्ने गी जगह चाहिदी ते खाने गी थोह्ड़ा प्रसाद चाहिदा बस। खाने गी प्रसाद देई ओड़ेआं, रौह्ने गी थाह्रा देई ओड़ेआं, तनखाह मी निं लैंदा।" मुफ्त नौकरी जेह्ड़ी ऐ, ओह् भगवान करदा ऐ भाई, बंदा निं करी सकदा। जेह्ड़ा मुफ्त कम्म करे, ओह् भगवान होंदा। आखला, "रौह्ने गी थाह्रा चाहिदा ते खाने गी प्रसाद चाहिदा, तनखाह तनखूह निं चाहिदी।" गोरा संत मना ही बड़ा खुश होया, "चलो, जित्थे अस रवा दे आं, इत्थे एह् बी रेही लैग, ते जे अस खागे ते एह् बी खाई लैग, एह् बी खरा होया, तनखाह निं मंगी ते जरूरत बी ऐ, ते कन्नै मी बनाने बी भांडे गै होंदे न, ते लब्भी गै इ'यै लेआ भांडे बनाने आह्ला।" एह् थोड़े पता कि भगवान आई गेदा, अंतर्जामी आई गेदा। "अच्छा, तेरा नांऽ केह् ऐ?" आखला, "मेरा नांऽ बिट्ठल, बिट्ठू, बिट्ठू आखदे मिगी।" भगवान आखा दा, जि'यां साढ़े इद्धर कृष्ण आखदे ना, महाराष्ट्र च कृष्ण गी बिट्ठल आखदे, बिट्ठल। "मेरा नांऽ बिट्ठू", इ'यां बिट्ठल आखदे। "चल, जित्थे अस रौह्ने आं भाई, इक कमरा ऐ, तुस बी रेही पवा करो।" महाराज जी, भगवान बी रेही पे ते लक्ष्मी बी रेही पेई। बस, गधे उप्पर मिट्टी लेआनी भगवान ने, लक्ष्मी ने बिच पानी पाना। रातों रात इन्ने सोह्ने भांडे बनी जाने, इन्ने सोह्ने भांडे बनी जाने। महाराज जी, भगवान ने ओह्दे घर भांडे बनांदे जाना ते गोरे संत ने बाजार बेचदे जाना। पूरे शैह्र दे विच, नग्गर च फैली गेई कि जि'यै ले भांडे न, इ'यै लेआ भांडा कोई नहीं बनांदा। जिदी बल्ले बल्ले भगवान कराए, ओह्दी की नहीं होवे महाराज? इन्ने सोहने भांडे, रातों रात भांडे दे ढेर लग्गी जाने। गोरे संत दे घर महाराज जी लक्ष्मी घर आई दी, कैह्दी कमी? खु'ल्ला पैसा आन लगी पेआ। जिसलै खु'ल्ला पैसा आन लगी पेआ ते भगवान सिर्फ भांडे गै बनांदे हे, बाहर नेईं निकलदे। भांडे कुत्थूं बनाने? जिसलै सारें सेई जाना ते भगवान ने इ'यां गै संकल्प कन्नै ज्हारां भांडे बनाई ओड़ने, भांडे बी बड़े सोहने होने। गोरा संत इक दिन अपनी पत्नी गी आखा दा, "बड़ा सैल नौकर लब्भी गेआ, दिक्खां तनखाह बी निं लैंदा, इन्ने सोहने भांडे बनांदा, नेईं ते असेंगी ते रुट्टी खाना बी हून नेईं नसीब ऐ। शुक्र ऐ बंसी आह्लेआ तेरा।" ते एह् निं पता कि बंसी आह्ला गै घर आए दा। दिक्खो भगतें दा किन्ना फिकर होंदा, चिंता निं करनी, भगवान कन्नै रिश्ता बनाना ते भगवान उस बंदे दे इन्नी लाग्गै आई जंदा, कोई स्हाब निं। भगवान कन्नै रिश्ता बनाओ, कि कलयुग दी गल्ल ऐ। महाराज जी, सारे इलाके च खबरां फैली गेइयां, जेह्ड़े बी कोई संत औने ना, ओह् गोरे संत दे घर आने, उत्थै प्रसाद पाना। प्रसाद पाने आह्ले बंदे गी बी माया निं सतांदी। भगवान दा प्रसाद जरूर खाना चाहिदा। ते प्रसाद सिर्फ सादा गै प्रसाद होंदा, सिंपल प्रसाद। जेह्ड़ा भगवान गी भोग लग्गी जा, ओह् प्रसाद होई जंदा। जिन्ने बी संत औंदे हे, गोरे संत दे घर प्रसाद पांदे। 8 साल भगवान ते लक्ष्मी गोरे संत दे घर भांडे बनांदे रेह्। 8 साल। हानी पता लग्गा कि कौन ऐ, पता ही नहीं लग्गा। संतें दे लंगर चला दे, "बैह् जा, बैह् जा" होई गेई। आखदे, शामी मौके कीर्तन होना, सत्संग होना घर, बड़ा सोहना भगवान ने कीर्तन बी करना, बड़ी सोहनी भगवान ने सत्संग बी सनाना। गोरा संत आखा दा, "वाह मड़ा, भांडे गै निं तू छड़े बनांदा, तू ते बड़ी सैल गीता बी सनाना, तू ते बड़ा सैल सत्संग बी सनाना।" सत्संग करना, मस्त रौह्ना। इक दिन ज्ञानेश्वर बी महाराष्ट्र दे संत हन। ओह् जिसले आए, कोई 10-12 संत जिसले आए, फ्ही सुनेआ गोरे संत दे घर कोई नौकर आए दा, बड़े सोहने भांडे बना दा, पूरे शैह्र च ओह्दी चर्चा होई गेई। ते ज्ञानेश्वर संत ने सोचेआ हा कि जेह्दी इन्नी चर्चा होई गेई ऐ, चलो एह्दे दर्शन ते करचै। कि'यै लेहा नौकर ऐ एह्दे घर आए दा? ते नौकर थोड़े, भगवान। जिसलै ज्ञानेश्वर कन्नै 10 संत आवा दे हे, ते महाराज जी, उस्सा समें भगवान कृष्ण रुक्मणी आखा दा, लक्ष्मी आखा दा, "लक्ष्मी, अज्ज असें फड़ोई जाना।" क्योंकि जेह्ड़ा ज्ञानेश्वर ना, एह् पूरा संत ऐ, ते पूरा संत भगवान गी फट पहचानी लैंदा। अज्ज साढ़ी चोरी फड़ोई जानी, अज्ज साढ़ा भेत खु'ल्ली जाना। जिसलै एह् आया ना, ते इन्न, इसी पता लग्गी जाना कि एह् भगवान ऐ। ते चल हून चलचे, हून एह्दा कारोबार चली पेआ ऐ। ते भगवान उस्सा दिन गैब होई गे। ओह् ना गधा रेहा, ना घमैरी ते ना घमैर। जिसलै ज्ञानेश्वर संत आए, गोरे संत गी पुच्छन लगे, "तेरा नौकर कुत्थै ऐ भाई? बड़ी चर्चा ओह्दी, जेह्ड़ा भांडे बनांदा कुत्थै ऐ?" आखन लगा, "इत्थै अंदर भांडे बना दा होना बाबू, तुस मिगी सद्दी आह्नना।" जिसलै दिखदा ते अंदर हैनी, सारे तुपदा हैनी लब्भा। जिसलै सारे तुपदा हैनी लब्भा ते ज्ञानेश्वर आखदा, "दस्सां हां केह्ड़े भांडे बनांदा ऐ?" जिसलै ओह् भांडें आह्ली जगह गेआ ना, ते गोरे ज्ञानेश्वर ने जिसलै ओह्दे बने दे बर्तन दिक्खे, भगवान दे बने दे, उन्न आखेआ, "ओ गोरेआ, तू ते ठगोई गेआ, तेरे घर ते साक्षात बंसी आह्ला आए दा हा। एह् ते बंसी आह्ला हा आए दा।" आखा दा, "बंसी आह्ला मेरे घर आए दा हा।" गोरा संत बड़ा रोया, बड़ा रोया, बड़ा रोया। मी किन्ना पापी आं जेह्ड़ा भगवान कोलूं मिट्टी ढुआंदा हा। मी किन्ना पापी आं जेह्ड़ा भगवान कोलूं मिट्टी गुनांदा हा। मी किन्ना पापी आं जेह्ड़ा भगवान गी नौकर आखदा हा। साक्षात लक्ष्मी ते भगवान आए दे। गोरा संत लगा कीर्तन करन। गोरे संत दे कन्नै सारी संगत कीर्तन करन लगी पेई। कीर्तन करदे करदे चंगा कीर्तन चला दा हा। जिसलै कीर्तन करदे करदे सारे ताड़ी मारा दे हे, जिसलै गोरे संत ने बी जोरियै ताड़ी मारी ते हत्थ हैनी ही, इ'यां मारेआ हत्थ ते भगवान कृष्ण दी किरपा कन्नै दोए हत्थ बाहर आई। जेह्ड़े हत्थ कटोए दे हे ना, ओह् दोए हत्थ बाहर आई। भगवान ने आखेआ, "हुन में चली आं, हुन इसी हत्थ देइयै जन्ना।" कीर्तन होआ दा, गोरा संत नच्चा दा भगवान अग्गें, मस्ती च कीर्तन करा दा। पिच्छे गोरे संत दी पत्नी ऐ, इन्ने चिरै गी गोरे संत दी पत्नी दी कोई साड़ी खिच्चा दा पिच्छूं। जिसलै ओह् पिच्छे दिखदी, कु'न साड़ी खिच्चा दा, ते ओह् जेह्ड़ा गोरे संत दा बच्चा मिट्टी गुनदे मरे दा हा, ओह् अग्गें जींदा करियै भगवान ने सामने करी ओड़ेआ। भगवान आखन लगे, "मी तेरे बच्चे गी सपाले दा, तेरी भक्ति गी दिक्खने लेई, पर तू डोलदा ते नेईं ऐ। दुक्खें गी दिक्खियै तू डोली ते निं जंदा, लोकें दियां गल्लां सुनियै तू डरी ते निं जंदा भक्ति कोलूं, क्योंकि जिसी मी भक्त बनाना, मी थोड़ा जेहा ओह्दी परीक्षा लैना। एह् तेरा बच्चा मी सपाले दा हा, एह् तेरे हत्थ।" महाराज जी, ओह् गोरा संत 8 साल भगवान ते लक्ष्मी घर रेह्, नेईं पनसोए। सतगुरु इक दिन आए ते सतगुरु गी पुछदा ऐ कि महाराज जी, एह् बर्तन बनांदा? उन्नै आखेआ, "ओह् बर्तन ते भगवान बनांदा हा तेरे घर।" सतगुरु ने आनियै दस्सेआ, क्योंकि सतगुरु जानदा परमात्मा गी। सतगुरु बगैरा कोई नहीं जानदा परमात्मा। तो जेह्ड़े बी महापुरुष संत होंदे ना, पैह्ले लोक उं'दा मजाक लैंदे रौंह्दे, दिक्खने आं कि'यां राम राम जपदा ऐ, बड़ा राम राम जपदा ऐ, बड़ा मंदर जंदा ऐ, सब लोक आखदे, एह् लोकें दा ओह् ऐ। पर जेह्ड़े भगत होंदे, उ'नेंगी सोआद आवा दा होंदा, ओह् मस्ती दे बिच अपना भजन करदे जंदे, क्योंकि उ'नेंगी सतगुरु कन्नै प्रीत होंदी ऐ, भगवान कन्नै प्रीत होंदी ऐ। और जिदी भगवान कन्नै प्रीत होंदी ऐ, ओह् कदें बी पिच्छे नहीं हटदा। तुसें तीसरा गुरु दिक्खेआ नहीं ऐ? गुरु अमरदास गी लोक नथावां आखदे हे, इसी कोई थां नहीं ऐ, आनियै कुड़में दे पानी भरा दा, कुड़में दे घरें नौकरियां करा दा। किन्ना कुछ लोकें आखेआ, झल्ला, पागल, नथावां, बड़ा कुछ आखेआ, पर उन्न सेवा छोड़ी ओड़ी? नेईं छोड़ी, ओह् सेवा करदा रेहा। क्योंकि ओह् कुड़में दी थोड़ी सेवा करा दा हा, ओह् परमात्मा दी सेवा करा दा हा। स्वाद ऐ, भक्ति च इक नजारा ऐ, स्वाद ऐ। पता ते लोकें गी उसलै लग्गा जिसलै ओह् गुरु बनी गेआ तीसरा। पर सेवा करियै बनेआ ना, सेवा करी गै ओह् बंदा सकदा ऐ जेह्दे अंदर लोऽ ऐ। चलाक बंदा ते सेवा बी नहीं करी सकदा, चलाक बंदा ते सेवा बिच बी चलाकियां गै करदा रौंह्दा। सेवा उ'ऐ करी सकदा ऐ जेह्दे कोल सतगुरु कराए, उ'ऐ सेवा करी सकदा। तो मैं सना दा हा कथा कि जिसी भगवान अपना बनांदा ऐ, उसी सत्संग दिंदा ऐ, उसी टाइम दिंदा ऐ कि तू सत्संग सुन। सत्संग सुनने की दिंदा ऐ कि सत्संग सुनग ते भगवान गी पहचानग, एह् संतें गी पहचानग, एह् भगतें गी पहचानग। ते केवट दी किश्ती ओह् हो जिस किश्ती पर सिर्फ संत बौंह्दे। अड़ेआ, जिसी संतें दी सेवा लब्भनी ऐ, उसी भगवान दी सेवा लब्भनी ऐ। भिल्लनी संतें दे रस्ते सोचदी ही ते राम ओह्दे घर आए। संत सेवा बड़ी भागें आह्लें गी लभदी। गुरु दी सेवा बड़े उच्चे पुन्न कन्नै लभदी। कर्मे आह्ला बंदा होंदा ऐ जिसी गुरु सेवा ते संत सेवा लभदी। सच में आखा दा, ओह् बंदा मालो माल होंदा दुनिया च। साढ़े गुरु ग्रंथ च बाबे बुड्ढे गी छें गुरुएं दी सेवा लब्भी, छें गुरुएं दी सेवा। छे गुरु अपने हत्थें तिलक करियै गुरु बनाई बनाई बठाए। पैह्ले गुरु कोलू लेइयै छेमें गुरु धोड़ी बाबे बुड्ढे जी ने सेवा कीती दी ऐ। किन्ना कर्मे आह्ला और किन्ना भागें आह्ला बंदा होग, किन्ना उच्च कोटि दा बंदा होग जिन्न छे गुरुएं दी सेवा कीती दी। और ओह् बी गुरु ओह् जेह्ड़े पूरे, पूरे गुरु दी सेवा जिसी लब्भे, समझ लैना ओह् रब्ब दा गै प्यारा। पूरा संत उसी मिलदा ऐ जेह्दे उप्पर भगवान दी कृपा होऐ। जिसलै बाबे बुड्ढे दे नग्गर बिच गुरु नानक देव गे ना, ते कन्नै भाई मर्दाना, ते बाबे बुड्ढे दी उम्र उसलै 8 साल ऐ, 7-8 साल की उम्र होंदी। ते बाबे बुड्ढे ने जिसलै दिक्खेआ खेतरें बिच कोई फकीर आए दा, गुरु नानक, कोई संत आए दा, संत गी बड़े घट्ट लोक पहचानदे, बाबे बुड्ढे जैसे। तो बाबे बुड्ढे ने दिक्खेआ कोई फकीर आया, कोई साधु आया। बाबे बुड्ढे ने आखेआ, "महाराज जी, कोई सत्संग सनाओ।" 8 साल उम्र ऐ बाबे बुड्ढे दी, 8 साल दा बच्चा केह् होंदा? गुरु नानक देव गी आखा दा कि गुरु जी, महाराज जी, कोई सत्संग सनाओ, कोई परमात्मा दी चर्चा सनाओ। अस बुड्ढे होए दे सत्संग सुनन जन्ने आं जिसलै बेकार होई गेदे न। जेह्ड़ी उम्र सत्संग सुनने दी ऐ, ओह् उम्र स्हेई जेह्ड़ी ना, ध्रुव प्रहलाद दी। ते गुरु नानक देव आखदे, "बच्चू, तू 8 सालें दा बच्चा, तू केह् सत्संग सुनना? तेरा अजे खेढने दा समां ऐ, तेरा अजे पढ़ने दा समां ऐ, तेरा खेलने कूदने दा समां ऐ, तेरा समां थोड़ी ऐ सत्संग सुनने दा।" ते बाबा बुड्ढा आखदा, "गुरु जी, कुसै बंदे गी पता ऐ कि में इन्नी उम्र लेइयै आए दा? खरे अगला साह् औना ऐ कि नेईं औना?" इन्नियां स्यानियां गल्लां करदा हा बाबा बुड्ढा। आखन लगा, "गुरु जी, जे इस उम्र च नहीं सत्संग सुनना ते कोई कुसै गी पता ऐ भी में बुड्ढे होना ऐ? है पता कुसै गी? पता नहीं किन्नी उम्र ऐ, पता नहीं साह् अगले है बी है ने कि नहीं।" इन्नी स्यानी गल्ल बाबे बुड्ढे ने कीती। गुरु नानक देव हैरान होई गे ओह्दियां गल्लां सुनियै बच्चे दियां। उन्नै आखेआ, "केह् पता कि उम्र किन्नी ऐ बंदे कोल? कोई बंदा आखी नहीं सकदा। खरे जुआन होना ऐ, खरे बुड्ढे होना, नेईं होना। पर जेह्ड़ियां सत्संग दी घड़ियां न, एह् ते बंदे दे सड़े मोती न। सत्संग दी घड़ियां ते सड़े हीरे कट्ठे करा दा बंदा, सड़े हीरे। सत्संग दियां घड़ियां बंदे दे कम्म औनियां न। बाकी जिन्ना मर्जी दौड़ी दौड़ियै बंदा सदाई होई जाग ना, हार दी गोडें ते रेहियै ते डिग्गी पौना बंदे ने। दौड़ी लै जिन्ना दौड़ना, बड़े बड़े दौड़ने आह्ले डिग्गी पे। स्हेई दौड़ ओह्दी गै लग्गा दी जेह्ड़ा परमात्मा आह्ले पासै दौड़ा दा। बाबे बुड्ढे ने आखेआ, "गुरु जी, इक दिन में खेतरा च अपने पिता कन्नै बैठे दा हा ते इक फसल पक्की दी ही ते इक फसल अजें नमीं त्यार होआ दी। बादशाह दे घोड़े आए, फौजां आइयां, उ'नें पैह्ले फसल ओह् जुआड़ी जेह्ड़ी अजें पौंगरा दी। ओह्दी फौजें फसल पैह्ले ओह् जुआड़ी जेह्ड़ी फसलै गी अजें प्योंद लग्गा दी ही, पौंगरा दी। ते बाद च जेह्ड़ी पक्की दी फसल ऐ, ओह् बड्ढियै लेई। मेरा पिता कोल करलांदा रेहा, ओह्दी कुसै ने निं सुनी। मी कोल बेहियै दिक्खा दा हा, निक्का जेहा हा। में आखेआ, पैह्ले फसल ओह् उज्जड़ी ऐ जेह्ड़ी पौंगर लग्गा दी। इस काल दा कोई पता नेईं, इन्न कुदी मुंडी मरोड़ी लैनी। इस काल ने पता नेईं कुदी मुंडी मरोड़ियै ते परे सुट्टी ओड़नी।" उस दिना कोलू मिगी एह् होई गेआ, गुरु जी, कि सत्संग बंदे ने सुनी लैना चाहिदा। उम्र निं दिक्खनी कि में बेह्ला होइयै सत्संग सुनङ, पता निं बेह्ले होने कोलू पैह्ले गै उ'नें लेई जाना सानूं। बेल ते लग्गी कुसै गी निं अज्ज तक। कदे 1000 साल उम्र होई जाए ते कोई बंदा आखी निं सकदा कि कुसै गी बेल लग्गी होवे। कम्म निं मुक्के ते ना कोई मकाइयै गेआ। जरूरी कम्म जेह्ड़ा ओह् कर पैह्ले। जरूरी कम्म ऐ तेरा सत्संग सुनना, जेह्ड़ा बाबे बुड्ढे ने सुनेआ। बस उस्सा दिना कोलू ओह् गुरु नानक दा होई गेआ। बस गुरु दा होई गेआ। ते जेह्ड़ा गुरु दा होई गेआ, ओह् बंदा कदें जिंदगी च मरेआ गै नेईं। गुरमुख कदें मरदा गै नेईं, मरदा मनमुख ऐ, गुरमुख कदें नेईं मरदा। ओह् बाबा बुड्ढा गुरु दा गै बनी, गुरु नानक दा गै होई। बस गुरु कन्नै गै रौह्ना, गुरु कन्नै गै रौह्ना, सत्संग सुनने, नजारा लैना। पर बाबा बुड्ढा सत्संग सुनदा, हर समें गुरु दे आह्ले पासै ओह्दी नजर होंदी, हर समें गुरु आह्ले पासै ओह्दी दृष्टि होंदी। गुरु जो शब्द मूंहा चों कढदा हा, इ'यां घोड़े आंगर कन्न खड़े करियै सुनदा, क्योंकि गुरु दा इक इक बोल जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा कीमती होंदा। साधु दे बोल मोती होंदे, ते मोती चुगदे हंस। हंस जेह्ड़े मोती चुगदे ते बगले डड्डियां मच्छियां चुगी लैंदे। हंस होंदे अच्छे लोक, अच्छे लोक सत्संग दियां सैल सैल गल्लां गड्डी बनी लैंदे, ओह् सत्संगी बनी जंदे, गुरमुख बनी जंदे। गुरु नानक देव ने गै लास्ट समें बाबे बुड्ढे गी आखेआ हा, बेई नदी दे किनारे। उन्न आखेआ, "जा बाबे बुड्ढा, तेरियें अक्खियें दे मी कदें बी औले निं होंग, तेरियें अक्खियें दे मी कदें औले निं होंग। जिन्ने मेरे गुरु रूप होङन, सब तों पैह्ले तू पहचाना करगा ते मेरी जोत केह्ड़े गुरु च गेई। तेरियें अक्खियें दे मी औले निं होंग।" ते वाकया नेईं होआ। गुरु नानक आखियै हे, ते गुरु नानक देव दी जोत जिसलै गुरु अंगद देव विच आई, भाई लैने च, ते गुरु नानक देव ने लैने गी आखेआ, "एह् दुनिया बड़ी खराब ही, इस दुनिया कोलू बचेआं, भजन करेआं अंदर छप्पियै। एह् दुनिया बड़ा चिक्कड़ सुट्टदी ऐ। भजन करेआं, मालक गी पायां, अंदर बड़ियै भजन करेआं।" एह् गुरु नानक देव गुरु अंगद देव गी आखी। ते गुरु दी आज्ञा दा पालन कीता गुरु दूसरे अंगद देव ने। लैने ने खंडूर साहब जाइयै ना, ते इक माई दे अंदर, कमरे दे अंदर बड़ियै ते भजन करदे, प्रकट नहीं होंदे, अंदर बेहियै भजन करदे। उस माई गी गुरु अंगद देव ने आखे दा हा, "जे कोई आवे बी मेरे आह्ला पुच्छन ते सनाना निं भी अंदर गुरु ऐ, कुसा गी निं सनाना।" ते अंदर बेहियै भजन करदे हे। जिसलै गुरु नानक देव इस संसार गी छोड़ियै गे ते उसलै सारियां संगतां फिर बाबे बुड्ढे कोल आइयां, क्योंकि गुरु दे बगैरा संगतां रेही नहीं सकदियां। गुरु दा प्रेम गै ऐसा होंदा। संगतें दा बुरा हाल होई गेआ। गुरु दे दर्शन नहीं होने ते संगत बमार होई गेई, संगतें दा बुरा हाल होई गेआ। संतें दा प्रेम गै बड़ा मिट्ठा होंदा, क्योंकि संतें दे प्रेम विच कोई स्वार्थ नहीं होंदा, संतें दे प्रेम विच कोई कामना नहीं होंदी। संतें दा प्रेम जेह्ड़ा बड़ा सुआदला जेहा होंदा। सारियां संगतां उसलै बाबे बुड्ढे कोल आइयां, आखन लगियां, "बाबा जी, गुरु नानक तुसें आखी गेदे न कि मैं तेरियें अक्खियें दे ओले नहीं होंग, तू हर मेरे रूप गी पैह्ले तू पहचाना कर।" इस मौके दस्सो कि गुरु कुत्थै ऐ, क्योंकि गुरु बगैरा नहीं अस रेही सकदे, संगतां आखा दियां। ते बाबा बुड्ढा उसलै संगतें गी लेइयै ते खंडूर साहब जंदा। उत्थै दूसरा गुरु सप्पे दा ऐ, भजन करा दा। और जेह्दे घर सप्पे दा ऐ, उस माई गी आखे दा ऐ, "खबरदार, कुसा गी दस्सेआ भी अंदर गुरु भजन करा दा।" जेह्ड़े संत होंदे ना, ओह् कोई वाह-वाह लेई थोड़े परमात्मा दा भजन लै करा दे होंदे। उ'नेंगी ना वाह-वाह दी भुक्ख होंदी, ना मान-सम्मान दी भुक्ख होंदी। ओह् सिर्फ भजन करा दे होंदे, जेह्ड़े पक्के दे लोक होंदे, ओह् भजन करा दे होंदे समाज दे भले लेई और अपने कल्याण लेई। उ'नेंगी कोई भुक्ख नहीं होंदी, क्योंकि रब ने रजाई ओड़े दे होंदे। हर पासे दा रज्जे दा बंदा होंदा ओह् जेह्ड़ा असली भजन करदा। असली भजन करो, हर पासे रज्जी जागे ओ तुस, थुआड़ी भुक्ख कुसै चीज दी रौह्ग गै नहीं। ते जे छल-बल करदे रौह्गे ओ, पखंड करदे रौह्गे ओ, ते फिर सारी उम्र भड़कदे गै रौह्गे ओ ते भुक्खे गै रौह्गे ओ। क्योंकि रब दे घर दो चीजां नहीं चलदियां, इक चलाकी ते इक मैं। जिसलै बाबा बुड्ढा सारी संगतें गी लेइयै खंडूर साहब जंदे न, ते उस घर जंदे न जिस घर गुरु अंगद देव सप्पे दे न। ते गुरु अंगद देव ने उस माई गी आखे दा जेह्दे घर रौंह्दे न, जि'यां हून प्रेम गै कुसा दे होवे ते ओह्दे घर गै बंदा रौंह्दा गै। उस माई गी आखे दा भी खबरदार कुसा गी दस्सेआ भी अंदर गुरु भजन करा दा। दिक्खो बाबे बुड्ढे दी कमाई, कमाई एह् होंदी, जेह्ड़ा भजन ना, ओह् सेवादार होंदा। सेवा च मजा ऐ, सेवा च बड़ा आनंद ऐ। जेह्ड़ा आनंद सेवा च ना, ओह् आनंद है ही कुतै। तो उस्सा समें बाबा बुड्ढा संगतें गी लेदा ऐ, ज्हारें दे स्हाबा कन्नै संगतां न ते खंडूर साहब जंदे न। संगतां उद्धरी गेदियां न गुरु दे बगैरा, गुरु दे दर्शनें गी तरसा दियां न संगतां, गुरु सप्पी गेदा ऐ। गुरु प्रकट नहीं ऐ, सप्पे दा अंदर भजन करा दा। बाबा बुड्ढा उस माई गी दरवाजा खड़कांदा, अंदरा माई औंदी ऐ, उस माई गी आखदा कि अंदर सतगुरु बैठे दे न तेरे। आखदी, "नेईं, मेरे अंदर कोई संत नहीं ऐ। तुसें कु'न सनाया कि मेरे अंदर संत बैठे दा ऐ?" उन्नै आखेआ, "तेरे घरा दा प्रकाश दस्सा दा, तेरे घरा दी खुशबू दस्सा दी ऐ कि अंदर कोई महापुरुष ऐ बैठे दा, कोई सतगुरु बैठे दा अंदर। तेरे घरा दा कुछ दरवाजा गै ऐसा दस्सा दा।" जिसलै उस माई ने दिक्खेआ भी इसी किन्नै सनाई ओड़ेआ भाई, गुरु ने ते आखे दा हा, कुसै गी सनाया निं। बाबे बुड्ढे गी कि'यां पता लग्गी? उसलै फिर ओह् माई बोलदी ऐ, आखदी, "मिगी गुरु दा हुक्म ऐ कि कुसै गी निं सनाना कि अंदर गुरु भजन करा दा, गुरु अंगद देव। ते मी गुरु दी आज्ञा दे बिच बज्झी दी आं, मैं सनाई निं सकदी। मैं जे आखनी आं ते ऐसा निं होवे गुरु मिगी कोई सराप देई ओड़े, मेरी लाज रक्खो।" बाबे बुड्ढे ने आखेआ, "चिंता निं कर, गुरु गी प्रकट करना शिष्य दा कम्म होंदा, शिष्य गुरु गी प्रकट करदा ऐ।" बाबे बुड्ढे ने गुरु दी आज्ञा बी रक्खी ते दरोआजे दे बिच संगतां ब्हालियां, ढोलकी चिमटे ले ते कीर्तन शुरू करी ओड़े। गुरु दी आज्ञा बी रक्खी, बूहे दे बाहर, गेटा दे बाहर सत्संग लाई ओड़ेआ, कीर्तन होन लगी पेआ, सत्संग होन लगी पेआ। जिसलै गुरु नानक दा शब्द चलेआ ना, ते महाराज जी अंदरा गुरु अंगद देव दौड़दे बाहर आए, कीर्तन गी सुनियै, सत्संग गी सुनियै। जियां सुखदेव मुनि दौड़दे गुफा चों बाहर आए हे ना, जेह्ड़ा प्रेमी भगत होंदा ना, ओह् रब्ब गी प्रकट करी लैंदा। प्रेम च इन्नी ताकत ऐ। ते प्रेम कुत्थों मिलदा ऐ? सत्संग च। राम ही केवल प्रेम प्यारा, राम गी प्रेम प्यारा, होर कोई चीज प्यारी नहीं ऐ। तुस पैसें कन्नै नहीं उसी पाई सकदे, तुस चलाकी कन्नै नहीं उसी पाई सकदे, तुस जोरा कन्नै नहीं उसी पाई सकदे, प्रेम कन्नै। ते प्रेम कुत्थों मिलना? सत्संग दे विच। प्रेम मिलना गै सत्संग च। जब तक तू सत्संग नहीं सुनगा, तेरे अंदर प्रेम आई गै नहीं सकदा। ते प्रेम नहीं होग ते तू रब्ब कि'यां पागा? रब्ब गी ते प्यारा गै प्रेम ऐ। गुरु अंदरा दौड़दे बाहर आए। जिसलै गुरु नानक दा शब्द लग्गा ते गुरु अंगद देव गुरु बगैरा थोड़े रेह् दे, अंदरा दौड़दे बाहर आए। अग्गें दिक्खेआ ते संगतां बैठी दियां न। जिसलै गुरु दौड़दे बाहर आए, बाबे बुड्ढे ने गुरु गी प्रकट कीता, दूसरे गुरु। दूसरे गुरु गी नहीं कीता, छे गुरु बाबे बुड्ढे ने सेवा कीती। बड़ी लंबी कथा ऐ, बड़ा स्वाद ऐ इ'नें कथें च, बड़ा मजा ऐ। इ'यै नेहियां कथां सुनने कन्नै शांति मिलदी ऐ, साढ़े अंदर दी ऊर्जा प्रकट होंदी ऐ, शक्ति प्रकट होंदी ऐ। साढ़ियां अंदर जेह्ड़ियां दैवी शक्तियां न, ओह् बड़ियां कमजोर होई गेदियां न। सत्संग सुनने कन्नै ओह् जागदियां न। जिसलै अंदर दियां दैवी शक्तियां जागदियां न ते असुर शक्तियां नठदियां न, फिर बंदे दा भजन शुरू होंदा। फिर संगतां फिर हरियां भरियां होई गेइयां, गुरु दे दर्शन करियै। गुरु नानक दी जोत हे बिच। बस फिर लीला लग्गी गेई। गुरु ने उसलै बाबे बुड्ढे ने आखेआ, "महाराज, जे तुस सप्पे दे रेह् ते इ'नें संगतें दा केह् बनग? इ'नें लोकें दा केह् बनग बेचारें दा? एह् ते लोक उजड़ी जाङन, बर्बाद होई जाङन। इ'नेंगी ते थुआढ़े सत्संग दी जरूरत ऐ। जे तुस सत्संग निं इ'नेंगी सनागे ओ ते संगतां ते फिर बमार होई जाङन।" होके त्यार संगतां सतसंग नूं चलियां, सतसंग दे विच हारां वाले दे कोल, सतसंग दे विच मुरली वाले दे कोल। संतां दे बोल होंदे बड़े अनमोल, संतां दे बोल होंदे बड़े अनमोल। ओह् भागां वाले जेह्ड़े रैंह्दे न कोल, भागां वाले जेह्ड़े रैंह्दे न कोल। जिसलै तुस सत्संग च बौंह्दे ओ ना, जिसलै तुस सत्संग च बौंह्दे ओ, देवते थुआढ़ी तारीफ करदे न, देवते थुआढ़ी प्रशंसा करदे न। देवते बी उसलै आखदे न, "वाह, थुआढ़ा जन्म लैना सफल होई गेआ, तुस साढ़े कोलू खरे ओ जेह्ड़े रब रब करा दे ओ। अस रब रब नहीं करी सकदे, अस पुन्न करियै देवता बने दे आं, पर तुस खरे ओ जेह्ड़े बेहियै रब रब करा दे ओ।" भागें आह्ला बंदा उस दिन बनदा जिस दिन ओह् सत्संग च पुजदा हो। जय हो। श्री राधे। संतां दे बोल होंदे बड़े अनमोल। संतां दे बोल होंदे बड़े अनमोल। ओह् भागां वाले जेह्ड़े रैंह्दे ने कोल। ओह् कर्मां वाले जेह्ड़े रैंह्दे ने कोल। जय हो। श्री राधे, हरि बोल। काह्नू ओ करना बंदेआ मेरा मेरी, काह्नू ओ करना बंदेआ मेरा मेरी। एह् तन तेरा मिट्टी दी ढेरी। एह् तन तेरा मिट्टी दी ढेरी। आया बुढ़ापा हुन लगगे न रोग। आया बुढ़ापा हुन लगगे न रोग। लगदे न मिट्ठड़े हारां वाले दे बोल। सुनदे न मिट्ठड़े हारां वाले दे बोल। हो के त्यार संगतां सतसंग नूं चलियां। हो के त्यार संगतां सतसंग नूं चलियां। सतसंग दे विच हारां वाले दे कोल। सतसंग दे विच हारां वाले दे कोल। हरि बोल। हरि बोल। एह् मन पापी राम जपन नी देंदा। एह् मन पापी राम जपन नी देंदा। काम क्रोध ते लोभा च रैंह्दा। काम क्रोध ते लोभा विच रैंह्दा। एह् मन पापी राम जपन नी देंदा। एह् मन पापी राम जपन नी देंदा। काम क्रोध ते लोभा च रैंह्दा। काम क्रोध ते लोभा विच रैंह्दा। हत्थ नी आनी घड़ी बीती अनमोल। हत्थ नी आनी घड़ी बीती अनमोल। लगदे न मिट्ठड़े हारां वाले दे बोल। लगदे न मिट्ठड़े हारां वाले दे बोल। संतां दे बोल होंदे बड़े अनमोल। संतां दे बोल होंदे बड़े अनमोल। ओह् भागां वाले जेह्ड़े क्षमा प्रीत पुरानी, तेरी ते मेरी क्षमा प्रीत पुरानी। एह् गल्ल अज्ज तक क्षमा किसने ना जानी। एह् गल्ल अज्ज तक क्षमा किसने ना जानी। रक्खीं तूं सानू अपने चरनां दे कोल, रक्खीं तूं सानू अपने चरनां दे कोल। लगदे न मिट्ठड़े हारां वाले दे बोल, लगदे न मिट्ठड़े हारां वाले दे बोल। हो के त्यार संगतां सतसंग नूं चलियां, हो के त्यार संगतां सतसंग नूं चलियां। सतसंग दे विच हारां वाले दे कोल, सतसंग दे विच हारां वाले दे कोल। सतसंग दे विच हारां वाले दे कोल, सतसंग दे विच हारां वाले दे कोल। बोलो शंकर भगवान की जय। तो जिसी भगवान अपना बनांदा ना, उसी ओह् सत्संग दिंदा। चेता रखेओ, जे तुसें बी ओह् सत्संग बिच बौह्ने दा टाइम देआ दा ऐ, ते समझी लैओ कि भगवान दी थुआड़े उप्पर कृपा ऐ। केवट ने संतें दे मुख च सुने दा हा कि राजे दशरथ दे घर परमात्मा ने अवतार ले दा। राम जेह्ड़ा मनुक्ख निं ऐ, रब्ब ऐ। बस सत्संग सुनदा हा ते उसी पता लग्गी गेआ कि रब्ब ऐ। ते जेह्ड़ा सत्संग निं सुनदा, उसी कुत्थूं पता लग्गना कि रब्ब ऐ? सूर्पनखा जि'यां राक्षियानियां, रावण जैसे राक्षस नहीं पहचानी सके, क्योंकि ओह् सत्संग नहीं सुनदे ऐ। भिल्लनी संतें दे सत्संग सुनदी ही, राम गी पहचानी। सत्संगी बंदा राम गी ते संतें गी पहचानदा ऐ। ते दुष्ट बंदा जेह्ड़ा ऐ, उसी ते कम्म गै कोई नहीं, उसी ते सारी दिन संतें दी निंदेआ कन्नै मतलब। संत निंदक दादुर होए, संत दा निंदेआ करने आह्ला डड्डू दी योनि च जंदा। भगवान आखदा, बरसांती फिर कड़ैं, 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 कड़ैं करदा रौंह्दा सारी रात, क्योंकि इत्थै निंदेआ कीती। संत निंदक दादुर होए, दादुर डड्डू। दुष्ट बंदे गी ते रज्ज गै नहीं होंदा निंदेआ करी करी, ओह्दा रज्ज गै नहीं होंदा। उन्न ते जेह्ड़ा लंघना ओह्दी निंदेआ करनी। तुस सत्संग सुनन आवा दे, उन्न सत्संग गली बिच बेहियै सत्संग सुनन जाने आह्ले दी बी निंदेआ करनी। उसी कम्म गै परमात्मा ने दित्ते। एह् कुदरती गल्ल ऐ। सारे सत्संगी नहीं बनी जंदे। सत्संगी ओह् बनदा जेह्ड़ा रब्ब दा प्यारा होऐ। कृष्ण आह्ले पासै सत्त खयोनी सैना हा ते कृष्ण दे बरोध बिच जेह्ड़े कौरवें आह्ले पासै 11 खयोनी सैना। इक खयोनी च 1 अरब बंदा होंदा। 11 अरब लोक जेह्ड़े कृष्ण दे खलाफ हे, घट्ट जेह्ड़े ओह् कृष्ण आह्ले पासै, हालांकि ओह् भगवान। दुष्ट सुभाऽ दे बंदे दी पहचान होंदी ऐ कि उन्नै कम्मां च विघ्न पाना होंदा। एह् दुष्ट बंदे दा सुभाऽ होंदा। तुस कोई कम्म शुरू करगे, उन्नै विघ्न पाना, खल्लर पाना। ओह्दी नजर गै खल्लर पाने च होंदी दुष्ट बंदे। तुस घरा बिच कोई कारज करो, दुष्टा ने कोई ते कोई गलती कड्ढनी ऐ, कोई खल्लर पाना पाना। ते मी चाह्न्नां दुष्ट बंदे गी पैह्ले मनाई लैना चाहिदा। दुष्ट बंदे गी दो डब्बे देई ओड़ने चाहिदे। जेह्ड़े अच्छे लोक न, उ'नेंगी इक-इक डब्बा देना, पर खल्लर पाने आह्लें गी त्रै डब्बे पैह्ले देने, ते खल्लर निं साढ़े कारज च पाओ। तुस दिक्खी लैओ, पक्का पाग। कोई ब्याह् होग तां बी पागन, खल्लर पाने आह्ले बी बिच होग। ते पता ते सारें गी होंदा भी इस बंदे ने खल्लर पाना, उसी पैह्ले मनाई लैना। उसी पैह्ले, उसी बधिया बर्फी दा डब्बा देना कि जेह्ड़े कन्नै ओह्दा मूंह बंद र'वै, क्योंकि ओह्दी सुभाऽ दुष्ट ऐ। ओह्दा उन्नै लत्तां खिच्चनियां खिच्चनियां न, कोई बी कारज करगे उन्नै लत्तां खिच्चनियां न। ते लत्तां खिच्चने आह्ले पैह्ले मनाने जे अपना कारज सुआरना। जेह्ड़े ते बेचारे सिद्धे सादे स्हेई लोक न, उ'नेंगी डब्बा बी देने दी लोड़ निं, उ'नें तां बी I जाना। ते जेह्ड़ा खल्लर पाने आह्ला ऐ, ओह् निं मुड़दा। एह् हर पासै ऐ, सारें कन्नै लग्गे दा, अज्ज दा निं, मुंढा दा चला दा। उसी माड़ी जेही तुसें चाह् दे बिच जां ते कुतै मिट्ठा घट्ट कर ते खरे उल्ले गै लड़ना शुरू कर दे, क्योंकि उ'न्नै खल्लर पाना। इस करियै बाकी आह्लें गी चाह् देनी ते उसी दुद्धा दा गलास देना। खल्लर पाने आह्ले, सच्च मी आखा दा, जे तुसें कारज अपना स्हेई सलामत पूरा करना, चैक कर ला करो पैह्ले कि कारज शुरू करने कोलू पैह्ले ते विघ्न पाने आह्ला इत्थै केह्ड़ा बंदा, उसी पैह्ले मनाई लैना। नारायण। इस दुनिया गी कुसी कुसी मनागे ओ तुस? मनांदे मनांदे बुड्ढे होई गे ओ, एह् दुनिया निं मनोई। भगवान गी मनाओ, भगवान गी मनाओ, सारी दुनिया थुआड़ी होई जाग, सारी दुनिया। सच्च में आखा, जेह्ड़ा भगवान गी मनांदा, ओह्दा सारे गै ओह्दे होई जंदे। पर इस दुनिया गी कल्ले कल्ले मनान लग्गे ओ, 10 जन्म लग्गी जाङन, एह् दुनिया मनोने आह्ली निं ऐ। इस करियै जेह्ड़े भगत संत होंदे, ओह् भगवान दा लड़ फड़ लैंदे, ओह् इ'नें कंजरें गी निं मनांदे। में सना दा हा, केवट गी इक दिन कुसै ने राम राम जपदा हा ते किश्ती चलांदा हा। जेह्ड़ा साधु होंदा, ओह् मेहनती बड़ा होंदा। साधु मेहनती बड़ा होंदा, ओह् कुसै पर बोझ बी निं होंदा। केवट राम राम करदा हा, क्योंकि उसी पता हा, संतें कोलों सुनी लेदा उन्न कि राम भगवान ऐ। ते ओह् अदुआं दा गै राम राम, राम राम, राम राम करदा रौंह्दा हा ते किश्ती चलांदा रौंह्दा। इक दिन कुसै ने आखेआ, "ओ केवट, तेरा रब्ब गंगा पार करने वास्ते आवा दा ऐ। अज्ज तेरे रब्ब ने गंगा पार करनी आ, ते सारी उम्र तू संतें दी सेवा कीती ऐ, सारी उम्र तू राम राम आखेआ, अज्ज दिक्खने आं तेरा राम तेरी किश्ती पर बौंह्दा कि नेईं बौंह्दा।" जे ते तेरी किश्ती उप्पर बैठा ते तेरी भक्ति सच्ची, ते जे तेरी किश्ती उप्पर नहीं बैठा ते तेरी भक्ति झूठी। हुन बाकी लोकें दियां किश्तियां न नमियां ते केवट दी किश्ती ऐ परानी, ओह्दे उप्पर बौंह्दे गै मुफ्तखोर। गरीब बंदा हा बेचारा। जिसलै केवट गी पता लग्गा मेरा रब गंगा पार करने वास्ते आवा दा, मेरा सतगुरु गंगा पार करने वास्ते आवा दा, महाराज जी चाऽ चढ़ी, केवट नच्चन लगी पेआ खुशी दे विच। अपनी किश्ती गी साफ करन लगी पेआ, अपनी किश्ती गी धोन लगी पेआ। फिर सोचदा कि लोकें दियां किश्तियां नमियां न, ऐसा नहीं होवे मेरी किश्ती पर मेरा परमात्मा नहीं बवे। जे रब मेरी किश्ती पर नहीं बैठा ते दुनिया अग्गे ताने मारदी ऐ। घर जंदा, घर जाइयै जित्थे पूजा रूम बनाए दा हा ना, जित्थे भगवान दा कोई फोटो लाइयै धूफ बत्ती करदा हा, उत्थे जाइयै ते रोआ दा भगवान अग्गे बेहियै। भगत कल्ले रोंदा ऐ महाराज। भगवान अग्गे बेहियै ते छम छम रोआ दा। केह् आखा दा, "प्रभु, जे तू मेरी किश्ती पर नहीं बैठा, ते दुनिया ते अग्गे बड़ा मिगी चिक्कड़ सुट्टदी ऐ।" घर आह्ली ने दिक्खेआ, रोआ दा। घर आह्ली गेई, दिक्खेआ अपने घर आह्ले गी रोंदे, भगवान अग्गे बेहियै रोआ दा। गरीब बड़ा, गरीबी बड़ी, पर भक्ति बड़ी। पत्नी आखन लगी, "की रोआ दे ओ?" कि "अस गरीब आं इस करियै।" आखा दा, "मी इस करियै नहीं रोआ दा कि अस गरीब आं, भलिये लोके, मी इस करियै रोआ दा कि जिसी अस रब मन्नने आं ना, कल साढ़ा रब गंगा पार करने वास्ते आवा दा। मी इस करियै रोआ दा कि जे ओह् साढ़ी किश्ती उप्पर नहीं बैठा ते साढ़ी भक्ति दा केह् बनग?" ते बेचारा दिखदा अपनी किश्ती परानी, लोकें दियां किश्तियां नमियां। घर आह्ली आखदी, "राम मनुक्ख नहीं ऐ, राम रब ऐ, ते रब गरीबें दा यार ऐ, जरूर साढ़ी किश्ती पर बौह्ग, मेरा विश्वास आखा दा।" क्योंकि ओह् भगवान ऐ, भगवान गरीबें दा यार। चिंता नहीं कर। सारी रात सुत्ते नहीं, इ'यै सोचदे रेह् कि भगवान गी किश्ती पर ब्हालने कोलू पैह्ले पैर धोने, आरती करनी, पूजा करनी। इन्नी लगन। बाकी दुनिया खराड़े मारा दी, ओह् जागा दे, भगत जागदे रातीं। ग्रां दे मुखिया कोल गेआ, निषाद राज कोल गेआ, आखन लगा, "मी सारी उम्र तेरी सेवा करंग, कल गंगा च किश्ती चले ते सिर्फ मेरी चले।" उन्नै आखेआ, "ओह् केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "मेरा रब कल गंगा पार करन आवा दा, मैं उसी किश्ती पर बठाना, कोई कराया थोड़े लैना, सिर्फ चाऽ के प्रभु गी भी किश्ती पर बठाना।" भगवान। सवेरा होया, बेही गेआ गंगा दे किनारे, बस दिक्खी जा दा जिद्धरे भगवान औने हे, अक्खां थक्की गेइयां दिक्खी दिक्खी। जिसलै दिखदा ते प्रभु अग्गे अग्गे आवा दे, पिच्छे माता सीता, लक्ष्मण। जिसलै अपने भगवान गी दिक्खेआ, प्रभु गी दिक्खेआ, महाराज जी, प्रभु गी दिखदे अक्खियें चों छम छम पानी बगन लगी पेआ, अत्थरू बगन लगी पे, गला बंद होई गेआ, रोई आ। गरीबी ही ना। भगवान ने सारा मारेआ, "यार, गंगा पार करनी ऐ, लेई चलगा?" आखा दा, "प्रभु, लेई चलगा।" भगवान आखा दे, "फिर लेई चल।" आखा दा, "प्रभु, जे थुआड़ी आज्ञा होवे ते मैं पैह्ले थुआड़े पैर धोई लैं।" भगवान आखा दे, "ओह् केह् गल्ल?" आखा दा, "प्रभु, मैं संतें कोलों सुने दा कि इ'नें पैरें दी धूड़ इक पत्थर कन्नै लग्गी ही ते पत्थर स्त्री बनी गेई। गौतम ऋषि दी पत्नी शिला, थुआड़े पैरें दी धूड़ शिला कन्नै स्होई ही ते ओह् स्त्री बनी गेई ही। प्रभु, गरीब बंदा इ'यै किश्ती ऐ लकड़ी दी, जिदे पैरें दी धूड़ कन्नै पत्थर स्त्रियां बनी जंदे न। प्रभु, मेरी इ'यै टुट्टी दी किश्ती ऐ, इ'यै मेरा रोजगार ऐ, इ'यै मेरी जीविका ऐ। भगवान, ऐसा निं होवे थुआड़े पैरें दी धूड़ मेरी किश्ती कन्नै स्होए ते मेरी किश्ती बी स्त्री बनी जाए। प्रभु, रुट्टी कुत्थूं खांग? इस करियै प्रभु, भी पैह्ले थुआड़े पैर धोई लै। पैर धोने गी मन करा, क्योंकि पता हा भगवान ऐ, संतें कोलू सुने दा हा, एह् रब्ब ऐ। मन करा दा पैर धोने गी, मारा दा ब्हान्ने। भगवान ने आखेआ, "चल धोई लै पैर, जल्दी कर, धोई लै।" आखन लगा, "प्रभु, में संतें कोलू सुने दा ऐ, कल्ले पैर नहीं धोने चाहिदे। प्रभु, थोड़ी दूर मेरी इत्थूं झोंपड़ी ऐ गंगा दे किनारे, जे तुस आखो ते में अपनी घर आह्ली गी सद्दी आन्ना। सोचा दा मेरी घर आह्ली बी दर्शन करी लै, मेरी जनानी बी दर्शन करी लै रब दे। प्रभु, जे तुस आखो ते में अपनी पत्नी गी सद्दी आन्ना, दोए जने पैर धोगे। कल्ले पैर धोवो ते प्रभु फल नहीं लभदा, में अपनी पत्नी गी बुलाई आन्ना।" भगवान आखा दा, "जा बुलाई आन।" ब्हाली ओड़ेआ भगवान गी कंढे, पता अज्ज किश्ती ते मेरी गै चलनी। दौड़दा घर जंदा, अपनी पत्नी गी आखदा, "भलिये लोके, रब आए दा ई गंगा दे किनारे, जल्दी कर, प्रभु दे पैर धोई लैचे, अज्ज अपनियां 100 पीढ़ियां तारी लैचे, अपनी 100 पीढ़ियें दा कल्याण करी लैचे। भगवान आए दा ई गंगा दे किनारे, जल्दी परात सजा, आरती सजा ते पैर धोई लैचे।" उस्सा समें महाराज जी आखा दा, "तू जल्दी कर, आरती सजा, जल्दी परात लै, लोटा लै, ते में सारे ग्रां गी सनाई आना, लोको, रब आए दा, आओ दर्शन करी लैओ।" जेह्ड़ा संत होंदा ना, ओह् सज्जनो कुसै दा दोखी हैनी होंदा। पक्की गल्ल। संत आखदा, "में कल्ले दर्शन की करां, सारी दुनिया दर्शन करे।" उन्नै कुसै दा दुख करना ही नहीं होंदा। दोखी बंदा जिंदगी च कदें अग्गें बधी ही नहीं सकदा। दोखी बंदा तरक्की नहीं करी सकदा। दोखी बंदा दिनों दिन डाउन होई सकदा है। केवट कैसा ऐ? सारे म्हल्ले जा दा, घर घर लोकें दे दरवाजे खड़का दा, "लोको आओ, रब आए दा, दर्शन करी लैओ।" लोक आखा दे, "गरीबी कन्नै सदाई होई ऐ, पागल होई।" एह् दुनिया महाराज। लोकें गी आखा दा, "रब आए दा, दर्शन करी लैओ।" लोक कोई नहीं निकला दा बाहर, सब आखा दे, "पागल होई गेआ, सदाई होई गेई।" कोई नहीं आया। औंदा कि'यां? जेह्दे उप्पर राम दी कृपा, ओह् औंदा महाराज। हुन सड़का पर बड़ियां गड्डियां लंघा दियां न, इद्धर कु'न मुड़ा दा ऐ? जिसी भगवान ने सद्दे दा ऐ, ओह् निद्रा ही मुड़ना ऐ, नेईं ते नेईं मुड़ना। बड़े लंघी आ दे अग्गें, इद्धर बी लंघी आ दे, इद्धर बी लंघी आ दे। पर जेह्दे उप्पर भगवत भगवान दी कृपा, उन्न ओह्दी ब्रेक इत्थै लग्गी जानी। सारे म्हल्ले फिरेआ, कोई नहीं आया। ओह् ते चांह्दा हा लोक बी दर्शन करन मेरे प्रभु दे, पर दुनिया उल्टा सदाई आखा दी। घर औंदा, अपनी घर आह्ली गी आखदा, "जल्दी कर।" जिसलै दिखदा ते घर आह्ली रोआ दी ऐ भगवान अग्गें बेहियै। ओह् आखा दा, "की रोआ दी? जल्दी कर।" आखा दी, "घर परात हैनी पैर धोने वास्तै।" इन्नी गरीबी ही महाराज जी, इन्नी गरीबी। धोती फट्टी दी ऐ, सराख होए दा ऐ, पग्ग फट्टी दी ऐ। जनानी रोआ दी, आखा दी, "कैह्दे च पैर धोआं, कैह्दी आरती सजां? भगवान, इन्नी गरीबी देई ओड़ी कि अज्ज में तेरी आरती बी नहीं करी सकदी, इन्नी गरीबी देई ओड़ी कि अज्ज में तेरी पूजा बी नहीं करी सकदी भगवान।" चुकदा अपने बच्चे, घर आह्ली गी लैंदा, चली जंदा गंगा दे किनारे। गंगा दे किनारे जाइयै ना ते आखदा, "चिंता नहीं कर, मेरे कोल इक लकड़ी दा कुंडा ऐ, ओह्दे च पैर धोई लैगे।" महाराज जी, अत्थरुएं कन्नै भगवान दे पैर धोई ओड़े। इ'यां हत्थ करदा ऐ, प्रभु गी आखदा, "प्रभु, मेरे हत्थें उप्पर पैर रक्खो।" भगवान सेही करियै कि एह्दे घर कोई बर्तन निं ऐ पैर धोने वास्तै। इ'यां हत्थ करदा, बुक्क करदा, आखदा, "प्रभु, मेरे हत्थें पर अपने चरण रक्खो।" भगवान जिसलै ओह्दी फट्टी दी धोती, फट्टी दी पगड़ी दिक्खा दे, भगवान सेही करियै कि गरीब ऐ एह्, एह्दे कोल कोई बर्तन निं ऐ पैर धोने वास्तै। भगवान दे चरण अपने हत्थें पर रखदा ऐ, इ'यां बुक्क करदा ऐ। अत्थरू बगदे न, अत्थरुएं कन्नै भगवान दे पैर धोआ दा। छम छम अक्खियें चों नैह्रां बगा दियां, छम छम अक्खियें चों पानी बगा दा, प्रभु दे चरणें पर पवा दा ऐ। और जिसलै दिक्खेआ लक्ष्मण ने, ते प्रभु भी रोआ दे, भगवान भी रोआ दे, और भगवान दी अक्खियें चों अत्थरू बगा दे, केवट दे सिरा पर पवा दे। प्रभु दी अक्खियें चों भी अत्थरू बगा दे। भगवान आखदे, "जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसके लिए मैं 1000 आंसू बहाता हूँ। जो मेरे लिए रोता है, मैं उसका कर्जदार हो जाता हूँ।" कोई मेरे लेई रोइयै ते दिक्खे। जेह्ड़ा मेरे लेई इक अत्थरू कढदा, में ओह्दा ऋणी होई जन्ना, कर्जा निं ओह्दा में चुकाई सकदा। ते रोंदा ओह् ऐ जिसी प्रेम होवे, महाराज। लोक सदाई पागल आखदे हे, लोकें बलादरी चों कड्ढी ओड़े दा हा, सेकी ओड़े दा हा। बेचारा गंगा दे किनारे झोंपड़ी पाइयै रौंह्दा हा। अत्थरुएं कन्नै भगवान दे जिसलै पैर धोई ओड़े, 33 करोड़ देवता उप्परा दिक्खा दे न, 33 करोड़ देवता टोकरें दी टोकरें फुल्ल केवट दे उप्पर सुट्टा दे न। "वाह केवट, साढ़े कोलू तेरा जीवन धन्य ऐ, अज्ज तू अपनियां 100 पीढ़ियां तारी आ मड़ा।" जिस भगवान दे चरण धोने गी शिवजी तरसदे न, ब्रह्मा तरसदे न, देवी देवता तरसदे न, बड़े बड़े ऋषि मुनि तरसदे न, अज्ज उस भगवान दे चरण इक सधारण केवट धोआ दा। खरे भगवान ने कोह्दे उप्पर किरपा करी ओड़नी ऐ महाराज जी? एह् किरपा ऐ। एह् भागवत कथा करवानी कोई बंदे दी ओह् निं ऐ, किरपा भगवान दी ऐ। एह् भगवान दी किरपा। पैसे बड़ी दुनिया कोल न, बड़ी दुनिया कोल पैसे न, ते एह् किरपा होंदी, इसी किरपा आखदे। पैसा ते गेटा सिद्धा बी निं जाना, पर एह् कर्म जेह्ड़ा ऐ, एह् भागवत कथा जेह्ड़ी करवाई ऐ, एह् महाराज जी इक बड़ा बड्डा बंदे कोलूं कर्म होई। एह् रब्ब दी किरपा कन्नै होए। नेईं ते बड़े बड़े लोकें दे पैसे लमारियें च रेही जंदे ते बंदा शमशान घाट च सुआह् होई जंदा। एह् किरपा ऐ। पैर धोते, आरती कीती भगवान दी, चरणामत लेई, अपने परिवार गी चरणामत दित्ती। फिर भगवान गी आखा दा, "प्रभु बवो किश्ती च।" बठाया। महाराज जी किश्ती चलांदा, किश्ती गी बन्ने निं लांदा। बस भगवान गी दिक्खी जा दा ते रोई जा दा, दिक्खी जा दा रोई। जिसलै कंढे पुजदी ऐ, फिर किश्ती बिच लेई जंदा ऐ। कंढे पुज्जने आह्ली होंदी ते फिर किश्ती मोड़ियै ते बिच्चा ही लेई जंदा ऐ। कि आखा दा, "प्रभु, जिन्ना जीवन बचेआ, सारा जीवन हून तुगी मी झूटे दिंदे दिंदे कड्ढी ओड़ां, सारा जीवन तू मेरियें अक्खियें दे सामने रवें मेरे प्रभु, बस। और कोई इच्छा नहीं मेरी भगवान, मेरी इच्छा इक्को ऐ कि तेरे दर्शन करदा रवां।" एह्दे कोलू बड्डा भागें आह्ला इंसान केह्ड़ा ऐ, जिन्नै रब्ब गी किश्ती च बठाए दा? जिल्ले किनारे लांदा, फिर बिच्चा ही मोड़ी लैंदा। जिल्ले किनारे पुज्जने आह्ली होंदी, फिर बिच्चा ही मोड़ी लैंदा। लक्ष्मण आखदे, "भैया, एह् कोई सदाई बंदा ते निं ऐ, पागल दी किश्ती च ते निं बेही गे अस?" ते केह् आखा दा? केवट आखा दा, "प्रभु।" भगवान आखा दे, "किश्ती बन्ने ला।" आखा दा, "प्रभु, हवा चला दी ऐ, हवा दा फंडाका कदें इद्धरै ही लेई जंदा, कदें इद्धरै ही लेई जंदा। मन निं करा दा कि मी किनारे लाना, बस सामने प्रभु सीताराम दे दर्शन करी आ दा, सीताराम दे दर्शन करी आ दा। सोचा दा कक्ख निं चाहिदा हून, बस सिर्फ तेरे दर्शन चाहिदे।" अक्खियां नेईं रज्जियां, तेरा करके दीदार सोहणेआ। अक्खियां नेईं रज्जियां, तेरा करके दीदार सोहणेआ। तेरे चन्न जे मुखड़े तों देवां सब कुछ बार सोहणेआ। तेरे चन्न जे मुखड़े तों देवां सब कुछ बार सोहणेआ। मैं ते करमां दी मारी ने तेरा दर खड़काया ए। मैं ते करमां दी मारी ने तेरा दर खड़काया ए। तेरियां तूं जाने, असां रब तैनूं चाहया ए। तेरियां तूं जाने, असां रब तैनूं चाहया ए। तेरे दर बिना थां कोई ना, किते देईं ना विसार सोहणेआ। तेरे दर बिना थां कोई ना, किते देईं ना विसार सोहणेआ। हुण पाईं ना विछोड़ा तूं, करके करार सोहणेआ। हुण पाईं ना विछोड़ा तूं, करके करार सोहणेआ। लोकी तीरथां ते जांदे ने, साडा रब दिलां विच बसदा। लोकी तीरथां ते जांदे ने, साडा रब दा। भगवान आखा दे केवट बन्ने ला, आखा दा प्रभु कनारे कि'यां लां, हवा चला दी प्रभु। प्रभु हवा कदे किश्ती उप्पर लेई जंदी, कदे किश्ती ख'ल्ल लेई जंदी। कनारे लांदा ते भगवान सोचा दे सी कराया देना, इन गंगा पार कीती ऐ। हुण भगवान उस समय बनवासी रूप च ने। भगवान ने सीता आह्ले पासे दिक्खेआ, देवी, इस केवट गी कराया देना, क्योंकि इन्नै सानू गंगा पार करवाई ऐ। ते केवट ने कदें संतें कोलों कराया लेदा गै नहीं, संतें गी फ्री पार करदा। जेह्ड़ा बी कोई रब रब करने आह्ला होंदा हा, ओह्दे कोलों कराया लैंदा गै नहीं ऐ। तां उसी भगवान दी सेवा मिली। पैह्ले संत सेवा ते फिर भगवान सेवा। संतें दी सेवा करी, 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 करी जिसले बंदा पक्की जाए ते उसी भगवान दर्शन दिंदे न। संत सेवा करने आह्ले गी भगवान दे दर्शन जरूर होने न। सीता माता ने इक अंगूठी खोह्ली सुन्ने दी, भगवान गी फड़ाई। भगवान आखा दे, "एह् लै कराया।" तो केवट केह् आखा दा? आखा दा, "प्रभु, कराया नहीं लैना।" भगवान आखा दे, "यार, लेई लै कराया।" आखा दा, "नेईं।" की? कि प्रभु, तुम बी मलाह ते मैं बी मलाह। लक्ष्मण गी गुस्सा चढ़ी गेआ कि अस अयोध्या दे राजकुमार ते सानू मलाह आखियै। अस अयोध्या दे राजकुमार ते सानू इक मलाह आखी गेआ। प्रभु, नाई से ना नाई मांगे, धोबी से ना धोबी। नाइया कोलों नाई जामत कराए ते ओह् पैसे नहीं लैंदा, धोबी कोलों धोबी कपड़ा धोआए ते ओह् पैसे नहीं लैंदा। प्रभु, तुस बी मलाह, मैं बी मलाह। लक्ष्मण आखा दे, "अस कि'यां मलाह?" केवट आखा दा, "पुच्छ अपने भ्रा गी।" प्रभु, मी ते निक्की जेही नदी दा मलाह, मी ते गंगा दा मलाह। हे प्रभु, तू भव सागर दा मलाह। अज्ज मी तुगी गंगा पार कीती ऐ, इक दिन मी गरीब ने तेरे चरणें च आना, प्रभु, तू मिगी पार लाई ओड़ेआ। उसलै मेरे कोलू कर्में दा लेखा नहीं मंगेआ, उसलै मेरे कोलू कोई स्हाब कताब नहीं मंगेआ। तू भव सागर दा मलाह, मी नदी दा मलाह। केवट ज्ञानी ही महाराज जी, कराया नहीं लिया। भगवान आखा दे, "कुछ लेई लै मड़ा।" आखा दा, "प्रभु, जे कुछ देना ते इक चीज देओ कि तू थोड़ी दूर मेरी झोंपड़ी ऐ गंगा दे किनारे, प्रभु, मेरी झोंपड़ी च चरण पाई ओड़ो, बस मैं मालो माल होई जा, मेरी झोंपड़ी दा भी नां चलदा रवे, मेरे गरीब दे घर चरण पाई ओड़ो।" भगवान आखन लगे, "केवट, इस मौके मैं 14 साल दा बनवास ऐ, इस मौके मी ना कुसा नगर बस्ती कुसा दे घर नहीं जाना, पर जा, तुगी मी वचन दिन्ना, 14 साल बाद जिसलै मी बनवास कट्टियै औंग, रावण गी मारियै, पैह्ले मी तेरी झोंपड़ी दे विच आंग ते फिर अयोध्या जांग। 14 साल दे बाद तेरे घर आंग।" केवट आखन लगा, "दिक्खी लैओ भगवान, अज्ज दे बाद च मैं किश्ती नहीं चलानी, दे बाद च इस किश्ती दी मैं आरती करदा रहूंग, इस किश्ती दी मैं पूजा करदा रहूंग, क्योंकि इस किश्ती विच मेरा रब बेही ऐ। अज्ज दे बाद च इस किश्ती च कोई दूआ बंदा नहीं बौह्ग, क्योंकि मेरा भगवान बेही।" बस भगवान चली गे, केवट किश्ती गी आरती करदा रौंह्दा, किश्ती दे झूटे दिंदा रौंह्दा और किश्ती दी गै पूजा करदा रौंह्दा ते इ'यै आखदा रौंह्दा ऐ, "राम कदूं औङन? हे राम, कदूं औगे ओ प्रभु? बुड्ढा होई गेआ।" रोई रोई भगवान दी याद विच अक्खां अन्नियां होन लगी पेइयां। भगवान नहीं आए। बस राम राम जपदा, सीताराम सीताराम जपदा, और कुछ नहीं रेहा। भगवान दा भजन करदा रौंह्दा। भगत जेह्ड़ा होंदा ना भगवान दा, उसी भगवान दे नां विच गै मजा आंदा। ओह्दा सब धन दौलत जेह्ड़ा ओह् भगवान दा नां गै होंदा। अंदरा परमात्मा दी कृपा कन्नै ओह् संतुष्ट होंदा ऐ। बाहर ओह्दे कोल कुछ होवे चाहे ना होवे, पर अंदरा ओह् बड़ा संतुष्ट होंदा ऐ, जेह्ड़ा भगत होंदा। बड़ा औखा प्रभु प्रेम वाला राह, सोच के चल मन वे। बड़ा औखा प्रभु प्रेम वाला राह, सोच के चल मन वे। बड़ा औखा प्रभु प्रेम वाला राह, सोच के चल मन वे। बड़ा औखा प्रभु प्रेम वाला राह, सोच के चल मन वे। जे हरि मिलन दा चाऽ, सोच के चल मन वे। जे राम मिलन दा चाऽ, सोच के चल मन वे। बड़ा औखा प्रभु प्रेम वाला राह, सोच के चल मन वे। हरि बोल श्री राधे। गलियां च रुलदे, गलियां च रुलदे। प्रेम दे पुजारी पे गलियां च रुलदे, गलियां च रुलदे। राम दे पुजारी पे गलियां च रुलदे, गलियां च रुलदे। ओ राम दे पुजारी पे गलियां च रुलदे, गलियां च रुलदे। बैरी बन जांदे न अपने ही कुल दे, अपने ही कुल दे। बैरी बन जांदे न अपने ही कुल दे, अपने ही कुल दे। कोई प्रेम वाली गल्ल तू सुना, कोई प्रेम वाली गल्ल तू सुना। सोच के चल मन वे, बड़ा औखा प्रभु प्रेम वाला राह। सोच के चल मन वे, बड़ा औखा प्रभु प्रेम वाला राह। सोच के चल मन वे। जय हो। हां जाने प्रेम विच इक्को माला फेरनी, इक्को माला फेरनी। ओ हां जाने प्रेम विच इक्को माला फेरनी, इक्को माला फेरनी। प्रेम विच पैंदी ऐ जे खल भी उधेड़नी, खल भी उधेड़नी। प्रेम विच पैंदी ऐ जे खल भी उधेड़नी, खल भी उधेड़नी। कोई प्रेम वाली गल्ल तू सुना, कोई प्रेम वाली गल्ल तू सुना। सोच के चल मन वे, बड़ा औखा प्रभु प्रेम वाला राह। सोच के चल मन वे, बड़ा औखा प्रभु प्रेम वाला राह। सोच के चल मन वे। जय हो। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। हां जाने प्रेम विच होश भुल जावेगा, होश भुल जावेगा। हां जाने प्रेम विच होश भुल जावेगा, होश भुल जावेगा। होके मार मार के तू जिंद नूं रुलावेगा, जिंद नूं रुलावेगा। होके मार मार के तू जिंद नूं रुलावेगा, जिंद नूं रुलावेगा। आउणा इक पल सुख दा ना साह, आउणा इक पल सुख दा ना साह। सोच के चल मन वे, बड़ा औखा प्रभु प्रेम वाला राह। सोच के चल मन वे, बड़ा औखा प्रभु प्रेम वाला राह। सोच के चल मन वे। जय हो। श्री राधे। कृष्ण जन्म बी ऐ, समां बड़ा होई गेआ। चलो, राम दी कथा गी इत्थै माफी मंगने आं, इत्थै गै मत्था टेकी ओड़ने आं भगवान श्री राम जी गी। आओ, कृष्ण आह्ले पासै होन्ने आं। अज्ज कृष्ण अवतार ऐ, पंजमां दिन ऐ। हून असें कृष्ण अवतार करना शार्टकट च। कृष्ण भगवान त्यार होए दे न औने वास्ते। कल फिर भगवान कृष्ण दियां सोह्नी सोह्नियां तुसें लीलां सनागे। अवतार भगवान दे जन्म, जो जो लीला कीती दी ऐ। परसों एह् जग जेह्ड़ा मुक्की जाना, परसों इस जग गी विराम देई ओड़ना असें। कल भगवान कृष्ण दियां लीला होङन। तो अज्ज राती बी कीर्तन ऐ, साढ़े संजू शास्त्री होरें करना ऐ। और राती जेह्ड़ा भंडारा, ओह् चाह् पकौड़े दा चलना ऐ। राती बी भंडारा होना चाह् पकौड़े दा, क्योंकि हून दो दो त्रै त्रै बंदे लड़ियै लंगर करा दे न। भगवान आवा दे न, क्योंकि दिन थोड़े न ते बंदे दानी ज्यादा न। तो इस करियै परसों जेह्ड़ा लंगर ऐ, ओह् सांझा होना। ओह् सारें दे लप लप चौल, दाल, पैसा जो बी तुसें पाना, परसों भंडारे च, ओह् कल पाई ओड़ना। कल आए दा होग ते परसों थुआढ़ा ओह् भंडारे च पेई जाग। परसों सारें दा सांझा भंडारा होई जाना। तो कल गै तुसें जेह्ड़े कोई लप लप चौल, दाल, पैसा लेई आना ते ओह् परसों भंडारे च पाना। हून आओ, भगवान कृष्ण दी शार्टकट च कथा करने आं। भगवान आवा दे न, फिर ओह्दे बाद च टैम होआ दा, आरती करने आं। ओ मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। जिथे रौंह्दे सांवर शाह, जिथे रौंह्दे सांवर शाह। मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। हरि बोल, ताड़ी मारिए। हरि बोल। जय हो। जय हो। जिथे जमुना पई ठाठां मारदी। जिथे जमुना पई ठाठां मारदी। ओ जिथे जमुना पई ठाठां मारदी। जिथे जमुना पई ठाठां मारदी। ओ गवां चुगदियां हरा हरा घाऽ। ओ गवां चुगदियां हरा हरा घाऽ। ओ गवां चुगदियां हरा हरा घाऽ। गवां चुगदियां हरा हरा घाऽ। ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। आहो। श्री राधे। ओ जिथे ना कोई माई ना बाप ऐ, जिथे ना कोई माई ना बाप ऐ, ओ जिथे ना कोई कोई माई ना बाप ऐ, जित्थे ना कोई माई ना बाप ऐ। ओ जित्थे ना कोई भैन भरा, जित्थे ना कोई भैन भरा, ओ मना मन नूं मस्त बना, मना मन नूं मस्त बना, ओ मना रज रज गोते ला, मना रज रज गोते ला। ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। हरि बोल, हरि बोल। ओ जिथे अले वाले सतसंग लांदे, जिथे अले वाले सतसंग लांदे, ओ जिथे सतगुरु सतसंग लांदे, जिथे सतगुरु सतसंग लांदे। ओ तू भी रज रज दर्शन पा, तू भी रज रज दर्शन पा। ओ मना मन दी जोत जगा, मना मन दी जोत जगा। ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। झूमदे, जिथे राधा किशन पे झूमदे। ओ जिथे राधा किशन पे झूमदे, जिथे राधा किशन पे झूमदे। ओ तू भी जाके झूला झूला, तू भी जाके झूला झूला। मना रेशम डोरा पा, मना रेशम डोरा पा। ओ मना रज रज गोते ला, मना रज रज गोते ला। ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। हरि बोल। जिथे संत समाधियां लांदे, जिथे संत समाधियां लांदे, ओ जिथे संत समाधियां लांदे, जिथे संत समाधियां लांदे, ओ नाले जपदे श्री राधा जी दा नाम, नाले जपदे श्री राधा जी दा नाम, ओ नाले जपदे किशोरी जी दा नाम, नाले जपदे किशोरी जी दा नाम। ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। जित्थै गोपी गवाल पे झूमदे। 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 ओ गौआं चुगदियां हरा हरा घाऽ, गौआं चुगदियां हरा हरा घाऽ। ओ मना रज रज गोते ला, मना रज रज गोइयां ला। मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। ਨੀ ਮੈਂ ਨੱਚਣਾ, ਨੀ ਮੈਂ ਨੱਚਣਾ, ਨੀ ਮੈਂ ਨੱਚਣਾ ਸ਼ਾਮ ਦੇ ਨਾਲ, ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਨੀ ਮੈਂ ਨੱਚਣਾ ਸ਼ਾਮ ਦੇ ਨਾਲ, ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ ਨੀ ਸਾਨੂੰ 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 ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਨੀ ਮੈਂ ਨੱਚਣਾ ਸ਼ਾਮ ਦੇ ਨਾਲ, ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਨੀ ਮੈਂ ਨੱਚਣਾ ਸ਼ਾਮ ਦੇ ਨਾਲ, ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। हरि बोल। सभी बड़े भाव से मस्ती में झूमते हुए गाएं श्री राधे। हरि बोल। ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਨੱਚਿਆ ਬਥੇਰਾ। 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 ਫਿਰ ਵੀ ਨਾ ਕੋਈ ਬਣਿਆ ਮੇਰਾ। ਫਿਰ ਵੀ ਨਾ ਕੋਈ ਬਣਿਆ ਮੇਰਾ। ਮੁਰਲੀ हरि बोल, श्री राधे। ਮੇਰਾ ਮੁਰਲੀ ਵਾਲਾ ਯਾਰ ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਮੇਰਾ ਹਾਰਾਂ ਵਾਲਾ ਯਾਰ ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਮੈਂ ਨੱਚਣਾ ਸ਼ਾਮ ਦੇ ਨਾਲ, ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਜੈ ਹੋ। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। श्री राधे, जय हो। ਪੈਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਘੁੰਗਰੂ ਬੰਨ੍ਹ ਕੇ। ਪੈਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਘੁੰਗਰੂ ਬੰਨ੍ਹ ਕੇ। ਆਪਣੇ ਸ਼ਾਮ ਦੀ ਜੋਗਨ ਬਣ ਕੇ। ਆਪਣੇ ਸ਼ਾਮ ਦੀ ਜੋਗਨ ਬਣ ਕੇ। ਪੈਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਘੁੰਗਰੂ ਬੰਨ੍ਹ ਕੇ। ਪੈਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਘੁੰਗਰੂ ਬੰਨ੍ਹ ਕੇ। ਆਪਣੇ ਸ਼ਾਮ ਦੀ ਜੋਗਨ ਬਣ ਕੇ। ਆਪਣੇ ਸ਼ਾਮ ਦੀ ਜੋਗਨ ਬਣ ਕੇ। ਜੈ ਹੋ। हरि बोल। ਨੀ ਮੈਂ ਨੱਚ ਨੱਚ ਮਨਾਣਾ ਸੋਹਣਾ ਯਾਰ। ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਨੀ ਮੈਂ ਨੱਚਣਾ ਸ਼ਾਮ ਦੇ ਨਾਲ, ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। हरि बोल, जय हो। हरि बोल। किसे कोलों नहीं डरना। हुण मैं किसे कोलों नहीं डरना। जो मन चाहे ओयो मैं करना। जो मन चाहे सोयो मैं करना। हुण मैं किसे कोलों नहीं डरना। हुण मैं किसे कोलों नहीं डरना। जो मन चाहे ओयो मैं करना। जो मन चाहे ओयो मैं करना। मेरा मुरली, मेरा मुरली, हरि बोल। मेरा मुरली वाला यार, अज मैनू नच लैण दे। मेरा मुरली वाला यार, अज मैनू नच लैण दे। मैं नचना श्याम दे नाल, अज मैनू नच लैण दे। नच लैण दे नी सानू नच लैण दे। नच लैण दे नी सानू नच लैण दे। ओ नच लैण दे नी सानू नच लैण दे। नच लैण दे नी सानू नच लैण दे। ओ मेरा मुरली वाला यार, अज मैनू नच लैण दे। मेरा हारां वाला यार, अज मैनू नच लैण दे। जय हो, हरि बोल। राधे, जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। जय हो। श्री राधे। ਨੀ मैं आब परीतां ला लियां सांवरे दे नाल। गुड़ परीतां ला लियां सांवरे दे नाल। मैं आब परीतां ला लियां सांवरे दे नाल। गुड़ परीतां ला लियां सांवरे दे नाल। रीत लानी बड़ी सौखी है सांवरे दे नाल। निभानी बड़ी औखी है सांवरे दे नाल। ओ ਨੀ मैं नचना श्याम दे नाल, अज मैनू नच लैण दे। ਨੀ मैं नचना श्याम दे नाल, अज मैनू नच लैण दे। जय हो। हरि बोल। दुनिया दे विच मैं नच्चेआ बथेरा। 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 फिर भी ना कोई बनेआ मेरा। फिर भी ना कोई बनेआ मेरा। ओ मेरा मुरली, मेरा मुरली, मेरा मुरली वाला यार, अज मैनू नच लैण दे। मेरा हारां वाला यार, अज मैनू नच लैण दे। ओ नच लैण दे नी सानू नच लैण दे। नच लैण दे नी सानू नच लैण दे। मैं नचना, हरि नचना, श्री राधे। श्याम दे नाल, अज मैनू नच लैण दे। ਨੀ मैं नचना श्याम दे नाल, अज मैनू नच लैण दे। जय हो, हरि बोल। जय हो। श्री राधे। जय हो। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। सुंदर तेरी आरती गाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं, आरती गाऊं प्यारे हृदय में बसाऊं। हे गिरिधर तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, प्यारी बंशी मेरो मन मोहे, प्यारी बंशी मेरो मन मोहे, देख छवि बलिहारी मैं गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी। कि मैं उन चरणों के दर्शन पाऊं, हे गिरिधर तेरी आरती गाऊं। संग में सोहे वृषभानु दुलारी, संग में सोहे वृषभानु दुलारी। श्री ललितादिक सब सखियां प्यारी, ललितादिक सब सखियां प्यारी। मैं उन चरणों के गुणगान गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो, श्री हरिदास के प्यारे तुम हो। मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो। वास सदा गुरु चरणों में पाऊं मैं, वास सदा वृंदावन पाऊं। श्री राधिका रानी तेरी आरती गाऊं, श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं, आरती गाऊं प्यारे हृदय में बसाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, हे गिरिधर तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता।